दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में हो, हमारो हरि कीर्तन में। हो आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। शंकर सुवन भवानी नंदन। शंकर सुवन भवानी नंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। गौरी शंकर को संग लाना। जय हो। हो गौरी शंकर को संग लाना, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। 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 प्रेम से बोल गजानन महाराज की जय। जय सब ल बोलना हे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ल जयकारा लगाना हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। उमा शंकर भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आज के आयोजन कर्ताओं की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी स्वरूपा माता मन अउ देवता स्वरूप पिताजी मन। सुंदर भगवत कथा में आप सब शामिल हो, अउ जे भगवत कथा में आथे, उही देवता अउ देवी बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे राम राम राम, सिया राम राम राम। ओ, अरे हाँ, कइसे? एला चपकना नहीं, एला बजाना हे, ओंठ चटके हे तेला उलाना हे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हरे राम राम राम, सिया राम राम राम। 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 हो हरे राम राम राम, सिया राम राम राम। ये ताली जब तक नइ बाजही, कथा म आनंद नइ आय दाई ददा हो, हे नी? हाँ, ये ताली सब ल बजाना हे। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली ल बजाना हे, एला उलाना हे, तब कथा म आनंद हे। बानी राम नाम के अमृत घुल जाय, तब ये शरीर पवित्र होथे। अउ गुरु का आदेश हे, निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। तो भगवत कथा म जब बइठो हो ना, तो सब छल छिद्र ल छोड़ के बइठ, तब कथा म आनंद आथे। अइसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर आज शिव प्रसंग के, हाँ, मांग करे हे सब श्रोता ह, अउ सावन के पर्व चलत हे, तो शिव विवाह के प्रसंग रखबो आप मन के बीच में, हे नी? अब मैं त असकटा गे हंव बोलत बोलत, हे नी? जहाँ भी जाबे शिव प्रसंग, अउ सावन के मास हे, अउ ओकरे परब में ओकरे कथा ह, हे नी? आनंद आथे, ये सब श्रोता के इच्छा हे, तो उही कथा ल बोलबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो चलो ताली बजा के झूम जा, मन आनंद हो जाय। सबके हाथ में ताली। एक काम करो, मोबाइल ल चपक, ते मोबाइल ल देखबे, तेती भजबे कथों। वो ये कैमरा चलत हे, ये सबके मोबाइल में चल दिही। वो दुनिया भर बगरत हे, तोरेच मोबाइल ले थोरे छोड़ दिही भाई। कइसे? हाँ, तो मोबाइल ल सब बंद करो, ये कैमरा, हाँ, यूट्यूब में चल दिही। कम से कम अभी बइठे हो, कथा म ध्यान दो। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे, हे ना? श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। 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 श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अजी कैलाश पर्वत में, कैलाश पर्वत में भोला निवास करते। भोला निवास करते। शंकर भोला, जय हो। शंकर भोला समाधि में लीन होगे। समाधि में लीन होगे। शंकर भोला, शंकर भोला समाधि में लीन होगे। समाधि में लीन होगे। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो कैलाश में भोलेनाथ के निवास हे, शिव जी के निवास स्थान ला का का कथे? कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो मर जाथे ते लाश कथे। कइसे? अब एक लाश थोरे, वो कई लाश। अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी उहाँ माला जाप करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ओला महाकाल कथे। कइसे? अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना दिस अउ डोंगरी बना के बइठ गे हे अउ उहाँ राम नाम के माला जाप करत हे। अइसने माला हमर गुरु जी देहे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। भगवान के नाम जपबे, दूसरा के नाम में थोरे तरबे। अब भगवाने के नाम लेबे तब तरबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अतका समाज जुड़े हे ते काकरो नाम ले देना, फलाना उसने किहिस कहि दे, वो खड़े हो जाही, मोर नाम झन ले, ठीक नइ होही कही। कइसे? त काकर नाम लेल ठीक होही? भगवान के नाम। मइनसे के नाम लेबे ठीक होही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सबसे बड़ा राम का नाम, अउ राम के नाम ला लेथे तेकरे जीवन ह ठीक होथे, अउ दूसरा के नाम लेबे नहीं, तोर जीवन बिगड़ जाही, मैं बता देत हँव। वो सामने वाला खुद कहाथे, मोर नाम झन ले, ठीक नइ होही कही। तब आदमी के नाम लेबे थोरे ठीक होही रे भाई। ठीक बनाना हे, जीवन ला सुधारना हे, त राम के नाम लेना जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती शिव जी दिन अउ रात राम के नाम जाप करत हे। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। शिव जी माला जाप में बइठ गे कहाँ? कैलाश पर्वत में। तब जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी। एला बजाओ ना वो। कइसे? अंते तंते ल देखत रथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला भजन करना हे। अब जे भजन नइ करे तेल भक ले दे ओला। जाऊ खा के आबे उधार कर। ओकरे बर तो पहिली हम भोजन करवाए। लाख काम छोड़ के भोजन करो अउ करोड़ों काम छोड़ के भजन करना हे। सब ला ताली बजाना हे। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। माला जाप करे लगे भोलेनाथ महाराज। हाँ, भगवान के चरण कमल में विनायक ज्वेलर्स खरहोरा वाला भैया के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सुंदर शिव जी समाधि में लीन हे, देवता मन ला भगवान अमृत पिया दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका देवता हे तेल भगवान अमृत पिया दिस, अमर बना दिस। अब अमर बना दिस त भगवान के भजन ला नइ करतिन वो, त भजन ला भुला गे अउ जम्मो देवता मई लोगन के नाचा देखे में झपा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नाचा देखथे तेल मार पड़थे, हे नी? ते नाचा करवा ना, ऑर्केस्ट्रा करवा, तोर गांव के मन झगरा नइ करही, ते दूसरा गांव के मन पी खा के झगरा करही। कोनो चीज मिले त कई झन पीथे खाथे अपन घर वाली ठेपथे वो। कइसे हो गे? कथे, कते डहर ले आए, हजारहा मारत। वो तो गलत जगह ला हे ना, वो प्रभाव पड़बे करही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आज तक सुने हस कथा ल सुन के गे ते अपन घर वाली मारे हे कहिके? कहाँ गे रहे वो? कथे, ये दे प्रसाद, कथा सुने ल गे रहे। कइसे? इहाँ आबे नहीं त अमृत प्रसाद मिलही, नाचा देखे ल जाबे नहीं त तोला प्रसाद मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रसाद प्रसाद में अंतर हे दादा। कइसे? कते डहर ले आए, मारत हे बहिनी, वो तो नाचा देख के आए, वो नाचा के उही प्रसाद हे, मारपीट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राम कथा में आबे, सत्संग में आबे नहीं तो भगवान के अमृत प्रसाद मिलथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो सत्संग के महत्व हे, तब अतका बड़ा आयोजन होय हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। सुंदर। शंकर जी महाराज समाधि में लीन होगे, देवता मन ल भगवान अमृत पिया दिस। अब अमृत पियाइस त देवता मन भजन कीर्तन थोरे करत हे, नाचा देखत हे। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, काम देवता जोकड़, रति हे नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला हा हा हू हू, ये दे। ये हा हा हे, वो हू हू हे, ढोलक तबला वाला। अब पूरा नाचा पार्टी बन गे हे दादा। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। ना धिनी ना, ना धिनी नृत्य चलत हे। एक झन मोंजरा दिस त दूसरा डांसर आ गे, तिही छ मोंजरा पाबे, हमन नी नाचबो कहिके, ओ गप गप ले तोप डारिस ओ, अइसे। दूसरा डांसर हवो, सुकुरदुम हो जाथस। दूसरा डांसर आ गे, वो अइसे मुंह ढांके हे, वो शुरू करत हे दादा, घूंघट के पट खोल रे तुझको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तुझको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर तोपत हे, फेर उघारत हे। ओला मोंजरा दे लग गे, ये देवता मन नाचा देखे म झपा गे। अब एक राक्षस रहत हे, तपस्या करत हे, कोन? तारकासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो ब्रह्मा के आराधना करे लग गे दादा। अरे ब्रह्मदेव को, ब्रह्मदेव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। तारकासुर जी, जय हो। तारकासुर जी तपस्या में लीन हो गे। तपस्या में लीन हो गे। जो पाएगा वही पाएगा। जो पाएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। हो, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। देवता मन सब नाचा देखे म समय बिता दिन, अउ राक्षस रहत हे तपस्या म लीन हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ब्रह्मा प्रकट हो गे, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। बोल, वरदान में का चाहिए? तारकासुर कथे, महाराज, मोर तपस्या से प्रसन्न हस गा? कथे, हव बेटा। त एके वरदान दे मोला। कइसे? मैं मरों झन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं मरों झन, मोला अमर बना दे, अइसने वरदान दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा हंसे लग गे, अरे लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, अउ जनम लेथे ते मरथे, हे नी? त मैं अतका तपस्या करेंव, मरी जाहूं गा? कथे, तोर ददा बबा मर गे, ते काला बांचबे? बड़े बड़े मर गे त बांचबे ते हरे, हे नी? भगवान हे तेला जाना पड़ गे, ये लोक के नाम मृत्यु लोक हे। अब इहां जनम लिही ते मरही, त ते अमर थोरे हो जाबे। त मैं मरी जाहूं गा? कथे, हव। त एक वरदान दे महाराज। कइसे? मोला मरना हे ना? कथे, हव। त एक वरदान दे, शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वरदान में का मांगत हे? शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरों, दूसरा के हाथ में झन मरों। ब्रह्मा कथे, ओमस्तु तथास्तु, जा मेरा आशीर्वाद। ब्रह्मा आशीर्वाद दे दिस, अंतर्ध्यान हो गे अउ तारकासुर खुश हो गे। काबर? वो तर्क लगा के वरदान मांगे। शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त मईलोगन नी आय, मईलोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय, मैं मरों नी। मईच लोगन नहीं हे, कहाँ के लोग लइका? अउ लइका नहीं हे, मतलब मैं मरों नी। देवता मन ल मैं मारहूं कहिके डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस ओ ददा। अजी देवालोक में, देवालोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। देवता मन ला, देवता मन ला मारन लागे संतो। मारन लागे संतो। देवता मन ला, देवता मन ला मारन लागे संतो। मारन लागे संतो। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन त जाए बर हे काली। ये ताली ल बजाव दाई हो, उही मोर पावर हे। जतका तुंहर आशीर्वाद मिलही, कथा म ओतकी आनंद आथे। कइसे? वो चुपे रथे, मोला देखे ल नइ भाय। हव, अब भोजन पाए न, ओला छूटे ल लागही का? कइसे? हाथ ऊपर जोरदार, आयोजन करइया कर दिस, स्टेज लगा दिस, समियाना लगा दिस, तुमन ल बोजवा खवा दिस। अब अतका म ते चुप्पे रबे, कुर्सी लगा दे हे। कइसे? कांचा म थोरे बइठे हस रे भाई। अउ सब व्यवस्था ल कर दे हस, ते अलाली करबे तब फल ल वो नइ पाए, हमन ल पाना पड़ही। कइसे? अब भोजन पाए हन तेला छूटे ल लागही नहीं। भोजन करे हे त भजन कर, अउ भजन नइ करबे, सोच ले एसिडिटी होही। ले न माँ खा ले कर, मैं नइ खांव बहिनी, उहाँ खांव, मोर पचे नइ हे। अउ खाबे? मैं सोच, हाँ, गोठियाथों मैं, बता दे। है नी, इहाँ घेरी बेरी मांग मांग के पूड़ी ल जमाथस। है नी, एक कनी चना ल अउ दे न या कहाथस। हम देखत रहेन उहाँ, बइठे रहेन ते, कते जादा खात हे रे कही। कइसे? अब जादा खा हे त जादा भजन कर। है नी, अब नीच खा हे त ओकर शक्ति च नी चले, काला भजही ओ बिचारी। खाए हन तेला कहाथंव। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। अउ हाथ ला टांगो, जे नी टांगे तेला भक ले देव ला, जा सुतबे घर में कहे। काबर जगह खइता रबे, दूसरा बइठी। तब हाथ ऊपर। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के यहू मन ला कहाथंव, कुर्सी वाला मन ला, है नी, मैं कोनो ल नी छोड़ों, मैं बता देत हूँ, है नी। अगले साल के जनवरी ल देखहू, रमन जी आ रही, पाछू में बइठ दिस ओ। ये अलकरहा हे बबा, राजिम मेला में सपेटा पर गे हन हमन कही। वो स्वागत नी करवइस। रामा बंजारी रायपुर में रमन जी के आगमन होइस, हमर कथा चलत रहा। अब देखिस तहन, वो तो जानत हे, है नी, आके बइठ गे, स्वागत बाद में होगा, पहली कथा होगा। हाँ, पहली कथा होइस, ओकर बाद स्वागत करिस, 3000 चढ़ाइस, अउ गिस, मैं बने करे, पेट्रोल तो मिल गे, अउ का हे। कइसे? बड़े बड़े, हाँ, अतिथि मन ला नी छोड़न, तब छोटे ल थोरे छोड़बो यार। है नी, अभी आए हे मन बइठे हे, सब फोकट थोरे। ओला दिन ते दिन, यहू डहर दिन। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में रमेश शर्मा, हाँ, अनमोल न्यूज के तरफ से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला ताली बजा के भजन करना हे, तब कथा म आनंद आथे दाई ददा हो। श्रोता वक्ता दोनों मिलबे, तब कथा म आनंद आही। एके झन हमन भगवान ला पा जतेन, त काबर गांव गांव किंजरत रहतेन? कइसे? अपन खोली म कीर्तन कहि देतेन, तर जतेन। नहीं, समूह जरूरी हे। हाँ, है नी, सबके सहयोग जरूरी हे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear मस्ताना। टांग ना, वो डिस्को हे। वो डोकरी दाई ल बता दे। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कही खाऊ मन शुरू करत। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, जोरदार। तब कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear. हाँ, ए मन डॉक्टरी ने का? हाँ, नी भजत तेला बेद। नी भजही ते ओकर हाथे छांट ला लगा तीन चार सूजी। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब देवता मन अमृत पिए रहय अउ भगवान के भजन नी करिन गा, तारकासुर आक्रमण कर दिस, जतका देवता रहय तेला जजा पिटाई पिटिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन निष्कासित हो गे। अब इंद्र गद्दी म में बइठ गे कोन? वो राक्षस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहने के मतलब का हे? अरे पद के गरिमा राखो, देवता बने हो त कम से कम देवता सन तो करम करो। कइसे? अमृत ल भगवान तोला पिया दिस, अमर बना दिस, त भजन कीर्तन ल भुला जाबे तब तोला पद ल थोरे दे दे रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पद से निष्कासित हो गे, गद्दी में बइठ गे। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते ह?" एकर नाव तारकासुर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाबा जी की ओर से द्रव्य दान अर्पण। हाँ। जनक यादव 100 रुपया, सेवाराम वर्मा 50 रुपया खरहोरा से, शिव नारायण बाबा की ओर से, हाँ, 151 रुपया द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गद्दी में बइठ गे राक्षस, जम्मो देवता, कोन यार, एकर नाम का नाम हे? कथे, एकर नाम तारकासुर हे जी। तेकर मरना काकर हाथ में हे? कथे, ब्रह्मा वरदान दे हे भइया, चलो ब्रह्मा करा। जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंचे लग गे। ब्रह्मा लोग लइका बनात हे, ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कही। दईच के पेट में आथे का? धुन खरोरा में ददा के पेट में आए। ओकर बबा नी बांचे, मरिच जही, मैं बता देंव। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। अउ सृजन के काम ब्रह्मा के। हाँ, अब हमीच मन ला थोरे जी, हमन ला ज्यादा दूसरा जीव बनात भगवान। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहा। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एक के दिखथे या? कथे, "जावर जी हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान।" मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, कइसे? अउ कुकुर के छे ठन, 6 महीना में भोरहा मत रह। कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी के वो सुकुरदुम हो जाथस। बॉयलर कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट में, एक बेवट में 40 ठन, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कते कर राशन कार्ड बनतिस कते। वो सरकार कतिस चउर ल बंद करो रे, नी सकन कही। उहां एक एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नी जुड़ सकत हे, 150-150 टूरी टूरा कइसे करथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात हे, अउ लोग लइका बनात ती कर सब देवता पहुंचिन गा। त्राहि माम प्रभु, कथे, "आव, आव, सब देवता कइसे आत?" का बतान, वो तो मारत हे गा। कथे, "कोन ह?" "ते वरदान दे हे ते ह।" "तारकासुर ह जी?" कथे, "हव।" "ओकर मरना काकर हाथ में हे तेला बता।" वो तो वरदान मांगे हे भइया। कइसे? "शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही।" सब देवता मुड़ी ल धर के बइठ गे। शंकर जी के पत्नी तो ओकर मइके में जाके मर गे का भइया कहाथे। देवता मन, जे ज्यादा दई घर, दई घर कथे नहीं, ते मरथे। तुमन ला कहाथे, मन तो अपन दईच घर में हे बिचारा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए हो। सती असन ह मर गे त हमर तुंहर का ठिकाना हे? कइसे? जे ज्यादा दई घर के गर्व करथे नहीं, वो नारी के जीवन बिगड़ जाथे। कई झन माता मन के आदत आथे, हर बात में अपन दईच घर के बड़ई। हमर माँ, हमर माँ, बोलेरो ले हे ते हमर दई घर। या, तोर दई घर ले हे, तोर बर थोरे ले हे बबा। हे नी, ते कन्यादान कर दिस माता पिता त बोझा उतर गे, जम्मो जिम्मेदारी ह पति ऊपर आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताव। कइसे? त आजकल हर बात में अउ दईच घर के बड़ई, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे, अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे अउ जा उधार। अब तोला इहां बन मजाच नहीं हे, तोर दई घर रबे, अब तलाक होथे, अउ का हे? त गा, ये दे 6-7 महीना हो, हम पेपर में पढ़ेन, नावा नेवा नीन के तलाक होगे गा। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस हे, अउ कोर्ट मैरिज होइस, हफ्ता बीतन नी पाइन, हाँ, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता है शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाय नहीं दुखही।" एक एक हफ्ता नी नहाही ते मइलोगन ल कते राखही वो बसौना ल। कइसे? हे नी, इहां त हर चीज में फैशन के जमाना हो गे हे आजकल। हव, नहाबे तो सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले बाहर जात हर सेंट चाहिए। क्या चल रहा है? फॉग चल रहा है। अब एक एक हफ्ता नी नहाही ते मइलोगन ल कोनो राखही? कइसे? अब माता मन ल श्रृंगार पसंद हे। ज्यादातर लक्ष्मी के स्वरूप आओ ना आप मन। अब माता मन श्रृंगार करो, चाहे गरीब घर के हो, चाहे अमीर घर के हो, अरे मांग भर तो सेंदूर मिलबे करही का, वहां भर चूरी त मिलबे करही का। कइसे? मर्यादा में जीवन व्यतीत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कतको, हाँ, ले देथे कपड़ा लत्ता, लेकिन वो पति के आस राखे रथे। कइसे? कतको दूसरा कपड़ा ले दिही, गहना गुट्ठा ले दिही, तब ले ओकर बर वो कीमत के नहीं हे। त काय कीमत के हे? वो पति नान ही ते। हाँ, अब पति मन बिल्कुल कुछ न कुछ ओकर बर उपहार लेके, तब ओकर आत्मा शांत रथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पइसा च ला दे देबे, ते ले ले न वो कबे, तब उसन नी बने। वो तो कतको ले ली, लेकिन ते ले हस का तोर पसंद से, अउ तोर पसंद से लेबे तेला, ओला प्रिय रथे नारी मन ला। तब तो वो जिद करत रथे, गाना बने हे, मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, सिंधु पैरी, सोन नथुनी। मोर बर ले देते राजा। बजाओ ना, तुंहरे बर गात हंव। अउ तुमन बजाहू, ददा मन झलोक लिहें, बने रसे हे यार, हमरो घर के हे। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथुनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। काका में बूता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम पैरी, सोन के नथुनी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो नारी बर पति जो लान दिस ना, हाँ, ओकर जीवन के सबले बड़े सुख हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति देवता हे, अउ देवता कुछ भी दे देथे, ओला प्राण से प्रिय रथे माता मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती कतको गहना गुठा हे, कतको साड़ी हे, तब ले वो पति ल वो जिद करही, काबर ओकर अधिकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन ओला नाराज मानथन, कतको ले देबे तब ले तोर खंघेच रथे। अरे ओकर जीवन भर के ते पूर्ति करे बर कसम खाए हस, त तो गाना बने हे, सातो जनम, एके जनम में तोर कीरा परत हे, तमाशा गोठियात हस ते। कइसे? सात जनम के कसम खाए हे ददा। कइसे? तो ये सब चीज गरीबी स्थिति, अउ जइसे अपन स्थिति तइसे भई। हाँ, ते गरीब हस, वहाँ खेत खार ल बेच के मोर बर वहाँ सोन नौलखा हार ले कबे त उसन नारी नी चाहिए। कइसे? वो तो वो बर्बाद करे ला हे फेर वो। बन जाए तोर स्थिति के हिसाब से, परिस्थिति तइसे तोर मांग करत हे, तेला पूरा कर सकथस, हे नी? अउ ते वहाँ अति करबे, तेला कोनो पूरा नहीं कर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे राज साउंड एवं किराया भंडार खरोरा वाला के ओर से 500 रुपये द्रव्य दान। कतका म लगे हे? कतका म लगे हे? 500 दे हे बिचारा ह गा, हे नी? अब जतका शक्ति ततका भक्ति जी, सबो ल थोरे दे दिही, हे नी? हाँ, शुभ ऑनलाइन सर्विसेज खरोरा, नोबल देवांगन के ओर से 151 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले लान लान। कइसे हमरो गिराहिक ला देखबो त यार तुमन हाँसथो। तुलसा बाई माता के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, ले ममा दई बर गाना गा दे। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। बजान वो सबो ल तो ममा दई बने बर हे। अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवता मन कहे लगे, शंकर जी के बेटा? कथे हव। अउ सती माता मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन के बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त मईलोगन नहीं आय, मईलोगन नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, त हमन कइसे करबो? कथे हमन ला दू चरही भइया हो। कोई तो उपाय बता दे महाराज। ब्रह्मा कथे उपाय ल मैं नहीं बता सकूं, त कोन बताही? तुमन जाओ विष्णु जी कर जाओ, उही उपाय ल बताही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चल ना का तहू कथे मैं नहीं जांव, अब्बड़ कन लोग लइका बनाए का डर हे ते, काकर 10 महीना पूरही हम जानत हन, बनाए रहबो त भेजबो किहिस हो। तुमन जाओ। तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शेष के सइया म भगवान नारायण शयन करे हे, हजार मुड़ी के सांप। एती देखना हो, सांप निकले हे, अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। नारी के धर्म हे पति के चरण सेवा करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में लिख दे तुलसी बाबा, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहाथे ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले न या लगड़ दे, तो तोरे छपी रात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। या, वो रात भर नहीं लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली में निकल जाही। हाँ। दाई कोर से द्रव्य दान अर्पण। एको कनी खाय पिए, हाँ, देरी होगे नी, त गली में निकल जाही, गली में बखानथे, कई झन माता मन मुड़ाय ल गे, देखत रहो। कमाय धमाय रबे, खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली में चिल्लाबे, त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे नी आहे कहे। साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खइते खइत संखरी लऊ लगा दिही। अबे करी बिचारा ह, हेर तो कथे, जा न ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जानस। अरे हेर न वो, संगत साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही तउ सूत जथे, खाय ल नी देस या कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी, सूत गे ते। ओला खाय चलन नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा प्रसादी बचा दिस, उही नारी बर महाप्रसाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति देवता हे नी, कइसे? अउ देवता के प्रसादी पात हे ते नानमुन बात हे। पति जूठा प्रसादी, हाँ, उमे हेर अउ खा, बने पति के भई, देवता पति। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपकाय हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला कही दे, त मंदवा के थोरे के हो बाबा। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं। अब ते कोरोना मरत हे, त ओला थोरे मारबे, ओ तो छीना पाप। तागा, हव। अब फैसला कर दे हे भगवान, हे बीमारी सीमारी थोरे हे जी, हे नी? आदमी समझो, हाँ, स्वार्थ प्रेम ला, निस्वार्थ प्रेम ला जानो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बीमारी आहे त मइनसे बर आहे, अउ दूसरा जीव ल होहे का? कुकुर ल लगे हे वैक्सीन, धुन अइसे मास्क पास्क पहिरे कुकुर हे। हमर गांव म हमन देखेन भई, क्वारंटाइन में राखे रहय, अउ झिल्ली में दे भात ला, अउ झिल्ली में दे तेला फेंके, भई झिल्ली में काला बने खाबे, अउ बांच जाय तेला फेंक दे त ओला कुकुर देखत रहय। मैं कहांव, हे भगवान, एमन मरही त मरही, ये कुकुर काबर खात होही? एक झन कोरोना कथस, गांव भर ल कोरोना हे, सबके जूठा ल खा दिही अउ डामर रोड में सूत देथे वो। हाँ, ट्रक चलत ते में आ चपक, तोर हिम्मत हे ते। कइसे? अरे तोर ट्रक में मरे बर होही त बाबू, तोरे ट्रक में मरबो। अब मरे के नइ हे नी, त एक ठन ट्रक कथस, पूरा जिला के ट्रक ल नान, हम मरन नहीं। काबर? ओला भगवान ऊपर विश्वास हे। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। बालवा का होगा उसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो। ओ हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जब ले कोरोना आहे नहीं, शिव भक्ति बढ़ गे, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मंदिर मन में पांच झन नहीं रहन, तिहां 50 झन लाइन लगे रथे। दिया के मारे ठिकाना जम जात। हमला शंकर जी व्हाट्सएप कर रहिस हे, अरे संभाल न रे, तो हमला सुतन परन नहीं देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सावन में तो हव कम उपास करे हे गा। कइसे? पहिली अउ अब्बड़ रहा, ये कोरोना हे तेकर ले कम हो गे रिहिस। कोरोना के पहिली कम उपास हे। कइसे? का वह भांचा उपास, ओकर दुख न नहीं भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस, हे नी? वो बेटी ससुराल चल दे, तेला कहाथे, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रतेंव, त उधार नी ले डारबे, नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर हो गे, कते सारा मन बताथे मला रे। कम लुगरा अमरई चले हे गा 2 साल पहिली। कइसे? हाँ, बेटा उपास, बेटी उपास, कइसे? अउ तीजा हा तो फेवरेट हे तुंहर। आधा रात ले करू भात खाथे ददा। ते पूछ देबे नहीं तोर बर घुसिया दे। कहाँ जात हो? कथे, "नी जानत हस? हमन करू भात खाय ल जात हन, धर लइका ल," कही। वो लइका ल पटक के रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। आधा रात ले खाबे त पचही जी। कइसे? बिहनिया कन तिजहारी मन अउ फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। हमर गाँव के मन कहात हो, तुमन ल नी जानन हम। तुमन कइसे खाथो तेला हमन का जानत। हमर गाँव के मन ला कहात हो जी। तुमन गुर्री गुर्री झन देखो। तिजहारी मन बिहनिया कन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। लटे पटे 10 बजे उठही, अउ उठही त बहिनी बहिनी सकलाय रथे। ओ दूसरा बहिनी ल कहाथे, रमेसरी, कथे, "काय बड़े दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे त पी देबोन," कहा। लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे ददा, 1 बजे, 1 बजे मुखारी चबाथे। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, "ये सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया।" "ते त उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा, कहाँ उपास?" कइसे? कइसनो रहय बपरी मन, हे नी, कतरा खाय त खतरा रहय, लेकिन एकर उपास ल पूरा करथे। अब इकरे उपास में प्रसन्न होके राम कृष्ण जनम लेथे। तब यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ एकरे प्रताप से राम कृष्ण जनम होथे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एकरे पुण्य प्रताप से राम कृष्ण के जनम होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान ल पैदा करे ते महतारी कहाँ के? हमर छत्तीसगढ़ के। आपे मन के बीच के बेटी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, त राम ल पैदा करे के पावर हमर छत्तीसगढ़ के महतारी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में अरविंद सिंह ठाकुर, हाँ, डोडे कला से 500 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, निहाल देवांगन एवं सोमेश्वर यादव 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना। हाँ। सरिता साहू जी के ओर से, सब परिवार के ओर से द्रव्य दान। 101 रुपया नेहा साहू, 51 रुपया अउ ओकर सहेली के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, सूरज सोना ज्वेलर्स के तरफ से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओम टेलर्स प्रोवी, हाँ, इकर ओर से भगवान के चरण कमल में, हाँ, द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर भगवान नारायण के दरबार में जम्मो देवता पहुंचे लग गे। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण। जम्मो देवता ल देखिस नारायण, कहे लगे, "आओ, आओ, सब देवता कइसे आत?" का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 दान, अइसे, अइसे, अइसे। वो तो मारत हे गा, कथे कोन हा? तारकासुर हा। काबर? नाचा देखेन तेकरे बर। भगवान नारायण कथे अच्छा बनिस किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती तुमन ला अमृत पियारे हों जी, देवता हो करम ल बिगाड़ डारे हो। का करन महाराज, गलती तो होगे। कोन हे रे नाचा पार्टी बनाई देवलोक में? जम्मो झन काम देवता के नाव ले दी। कामदेव कथे मैं एक झन थोरे नाचे हंव यार, तुमन नचवाए तब नाच देन। विष्णु जी कथे एक काम कर, कइसे? हे नी, ते जा शिव जी के समाधि ल टोरबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर? कथे उही समस्या के निवारण होही। काबर? तारकासुर ला वरदान दे हे ब्रह्मा जी के शिव जी के पुत्र आही ते ओकर मौत के कारण। हाँ, त शंकर जी बन गे बैरागी अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नहीं, कइसे करों? त कोई तो उपाय बता। एके ठन उपाय हे, शंकर जी के समाधि ल टोरो। त सब देवता कथे, "त चल न गा, ते टोर देबे।" घुसिया गे विष्णु जी, "तुमन मोजरा दे दो, कहा मैं मरे ल जाहूं।" कोन हे रे नाचा पार्टी बनाई? का नाम? दानी साहू के ओर से द्रव्य दान भगवान के चरण कमल में। तुमन जाओ, कोन नाचा पार्टी? कथे काम देवता। कामदेव ल कहे लगे, "ते जा, समाधि ल टोरबे।" "मैं नी जांव गा, मरी जाहूं।" कथे, "हव, मर जाबे जा, दुनिया के कल्याण करे बर देवता मन प्राण ल दो।" हे नी? "मैं नी जांव महाराज, शिव जी के समाधि टोरना कोई मामूली बात नहीं हे। हव, वो मोर प्राण निकल जाही।" कथे, "हव, मर जाबे।" अब मरबे तेकर फायदा बतात हों किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरबे तेकर फायदा। सब देवता मन कथे, "मरही ते का फायदा पाही बबा?" हे नी, ददा मरथे त ओकर टूरा बोनस ओनस ल झोंकथे। जायदाद के मालिक जियत रही ते बनही का, धुन मरइया सन में लेग देबे खाता वाता ल। मर गे ते मर गे, जियइया ओकर उपयोग करथे। अब विष्णु जी कहाथे, "मरबे तेकर फायदा।" त का फायदा हे महाराज? तब कहे लगे नारायण, कथे, "अभी मरबे न कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मैं कृष्ण बनहूं, त ते मोर बेटा बनबे जी, तोर नाम प्रद्युम्न रही। सही कथस महाराज? कथे, "हव।" तब तो कामदेव खुश होगे, "तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं किहिस।" देवता मन कथे, "एक घांव त मर, त 10 घांव मरत हस। एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ नौ घांव सुसाइड करे से का मतलब?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव जानत रहिसे के शिव जी के समाधि ल टोरहूं त मैं नी बांचों कहे, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। चले लग गे कामदेव अउ रति, दोनों शिव जी के दरबार चले जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता जी के ओर से लेखराम देवांगन परिवार के ओर से 200 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रति अउ काम दोनों शिव जी के दरबार पहुंचत हे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ये चीज करनी, हमन ला स्वर्ग जाना हे। कई झन ई चीज करथे। हाथ ला देखो कनी टांगो वो। ये रामायण स्वर्ग जाय के रद्दा हे, रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाय के रद्दा हे। अउ सावन के महीना हे दाई ददा हो, ये सावन मास में ते 12 महीना शिव जी के पूजा कर, अउ सावन में एक महीना पूजा कर जी, तोला 12 महीना पुण्य नहीं मिलही त कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। कई झन लइका धरे हे, तेमन नी टांगत हे। काबर अइसे टांग दिही तो कल लइका उलंड जही बिचारी। ओकरो बर बतात हन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे। कम से कम हाथ के तो उपयोग करो। ता हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर शिव जी के दरबार। हाँ, चले लग गे कोन, रति अउ काम दोनों पहुंचत हे। शिव जी समाधि में लीन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके कामदेव नाचल लग गे गा तपस्या टोरे बर। त राम मय हे तेला काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहां राम आय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जेकर ऊपर राम के कृपा हे, ओला काम ह काला व्यापही। जा पर कृपा राम कर होई, अउ ता पर कृपा करे सब कोई। अरे जेकर ऊपर भगवान के दया हे, ओकर कोनो दुनिया बिगाड़ सकथे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर नाचत भले नाची, थक गे, नी समझिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी सकिस ना। हाँ, वहू गंगा दया करत हे। शिव जी कृपा हो, कैलाश पहुंच गे ना, काम अउ रति। हाँ, चलो भजन करो, गंगा छोड़ी। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, हाँ, देखो जगह देख देख के अपन, है नी? कइसे करबो, ओकर बरसात के समय हे, कृपा हे भगवान के। हाँ, हाँ, एला ते दे कोंटा म लगाते का ओकर। हाँ, वो बक्सा के आघू में। हेलो। हेलो। ये दे मन बंद हे का, ये टाप मन? हाँ, बोलो। हेलो, हेलो। हाँ, हाँ, मंच खाली हे दाई हो, मंच में, हाँ, अंदर में जाओ। हाँ, अंदर में जगह हे, आप मन ऊंहचे चलो। आइए, आइए, निवेदन हे, मंच अंदर खाली हे, वहाँ वो ग्रिल ला खोलो, वहीं बैठना हे। अंदर जाओ, भीग जाओ। जगह दे दो भैया, अंदर जान दो माता मन ला। सुवाना सियाराम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना सियाराम बोल। अवधपुर के सुवाना सियाराम बोल, बोल वृंदावन के मैना राजा राम बोल। अवधपुर के सुवाना सियाराम बोल, बोल वृंदावन के मैना राजा राम बोल। सियाराम जप ले अवधपुर के सुवाना सियाराम बोल। सियाराम जप ले अवधपुर के सुवाना राजा राम बोल। वृंदावन के मैना सियाराम बोल। वृंदावन के मैना सियाराम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ, ये दे ल चालू करवा। हाँ, स्वर्गीय शकुनबाई सोनी के सपरिवार के ओर से, हाँ, आत्म शांति बर 1000 रुपये द्रव्य दान अर्पण करे। हाँ, अध्यक्ष जी के माता, स्वर्गीय माता जी के ओर से आत्म शांति बर 1000 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। श्री ओम शिव शक्ति महाभारत पंडवानी मानस परिवार खरोरा के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, रामानंद सोनी जी, हाँ, हमर अध्यक्ष महोदय के पिताजी के ओर से 1000 रुपये द्रव्य दान, दाई के ओर से द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। पंखा ल चालू कर ना भैया। हाँ, एती आना जाना बंद करो, ए डहर करंट हे कथे, वायर हा भीगे हे, एती आना जाना बंद कर दो भैया, मत आओ। हाँ, अउ तहू मन कांचा होके ए डहर झन छू, हमन ल करंट लग जाय। हाँ, माता जी के ओर से द्रव्य दान। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये आगे ल खाली करो तो, मोला ओती दिखत नहीं बनत। तब तो कथा चलही, सबो झन रेंगते रहू, थोरे बनही रे भाई, है नी? ये आगे में कोई ल आन मत दू, अउ खड़े होना हे त फेर बगल में खड़े हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, चलो भजन करो, कथा चलही। एमे आना आवागमन ल बंद करो, है, कोई ल आना जाना नहीं, एकर खड़े छोन मत दू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। ओ मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम, सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव शिव जी कर नाचत भले नाचिस गा, शिव जी के समाधि नहीं टूटिस ना, त उठाइस काम के बान अउ शिव जी के हृदय में चला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी के हृदय में काकर निवास हे? राम के। अब इहाँ बान चलिस नहीं, शिव जी के समाधि टूट गे, त्रिनेत्र खुल गे शंकर जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बीच माथा म आँखी शंकर जी के हाथ दे। मोरो हे फेर चंदन में तोपा हे। अउ जादा गड़बड़ करे ल धरथे तेकरे बर ढीलथन हम। चंचल ले लेसा गे काम देवता, अउ लेसाइस त रति आगे। हाँ, भांटो कही, ओकर बड़े भांटो नहीं होथे गा। दक्ष प्रजापति के 60 जन बेटी, तीन कोरी, सबले बड़े बेटी सती, जे शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति, जे काम देवता बर, ओकर बाद शची, जे इंद्र देवता बर, 27 जन छोकरी चंद्रमा बर। ये दतकी बड़ चंदा तेकर 27 झन घर वाली, इहाँ एके झन के फेयर लवली मरत हे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक नारी के फरमाइश पूरा नहीं कर सका। अब वो 27 झन कन्या, अउ बाँची तेला महात्मा मन ला दे दी, अउ बाँच गे तेला पितर देवता ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60 कन्या के विवाह करिस हो, त सबले बड़े बेटी शंकर जी बर शादी होय, त रति के भांटो नहीं होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांटो की दीदी अउ भांटो, वो जीजा कथे ते मोला नहीं सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेला बोल के कइसे करबे जी? हमन दूसरा कल्चर के जल्दी अपनाथन। दीदी अउ भांटो, हाँ, त आजकल जीजा निकले हे। जीजा, जीजा, नी जिए, मरही, तोर बबा नहीं बाँचे। बड़े बड़े नी जीते ते जीबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीदी अउ भांटो, कइसे? हाँ, ते रोज जीजा कहाथस, तेला एक घांव भांटो कहि देख। ये भांटो कबे, काय नोनी कही, इसनेच कबे यही कही। अतका पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, शिव जी कथे, काय नोनी? कथे, तोर साढ़ू ले दे। कहे लगे, साढ़ू आढ़ू नहीं जानों मैं, नत्ता गोता नहीं देखत रहा। करम ले बिगाड़िस ते मरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करम बिगड़ के मर गे, नत्ता गोता नहीं देखों मैं। कइसे? त मैं कइसे करूं भांटो? कथे, ले रे, सारी सकत मोर वरदान हे। द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे घर, हाँ, काम देवता जनम लिही, ओकर नाम प्रद्युम्न होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही तोर पति हे। सही कथस भांटो? कथे, त लबरा समझे हस रे, एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों ते। जा, तब तो रति एक मन के आगर होके चले लग गे। शिव जी के समाधि टूट गे ददा, एला देवता मन जान डारिन, देवता मन कथे, है नी, चलो भैया, शिव जी के समाधि टूट गे, जाके गोठियाबो। कथे, नी जा, अभी लेसे हे एक झन ला। वो साढ़ू असन ला लेती ते दूसरा ला का समझ, त कोन ला लेगबो? तब विष्णु जी ल कहे लग गे, महाराज, चल न, शिव जी के समाधि टूट गे, हमर मन के सेती ते गोठिया बतरा देबे गा। तब तो चले लग गे विष्णु जी, आघू में विष्णु जी अउ पाछू में जम्मो देवता चले जात हे। हाँ, रवि वस्त्रकार रोशनी सारथी के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। माही ध्रुव, अउ जहाँ कहीं भी हो, मंच के पास आ जाए, माही ध्रुव। हाँ, एला खोजत हे ओकर घर के मन। माही ध्रुव जहाँ भी हो, हाँ, मंच में मिल जाओ अपन परिवार से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एदे डहर के वायर ल फेर खींच दिन का। चलत हे? हाँ। हाँ, रायपुर जिला के प्रथम शहीद खिलानंद साहू के स्मृति में मुकेश साहू व सपरिवार की ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण, आत्म शांति प्रदान करे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। विष्णु जी ल कहे लगे, चल महाराज, ऐनी लाली वर्मा खरोरा से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चलो न हमर सेती गोठिया बतरा दुहू किहिस हे, तब चले लग गे को, है नी? विष्णु जी आघू में, जम्मो देवता पाछू में, शिव जी के दरबार चले लग गे दादा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँवों में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँवों में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँवों में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चले लगे विष्णु जी शिव जी के दरबार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक माता जी की ओर से द्रव्य दान अर्पण हो है। नीलकंठ, हाँ, आड़िल से, पथरी भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे है। प्रेम से बोल दुर्गा मैया की। लीलावती वर्मा की ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जइसे नारायण ला देखिस ना, शिव जी खड़े होगे, "आओ, आओ प्रभु, आओ। कइसे आत हो?" देवता मन ल कहे लगे, "तुमन मत गोठियाहू, मैं गोठियाहूं।" त ओकरे बर तो तोला लाने हन महाराज। नारायण बात करे में बड़ा चतुर हे भगवान नारायण। विष्णु जी ल कहाथे, "कइसे आगमन होथे महाराज?" तब तो कहे लग गे, "लइका मन के इच्छा हे गा।" नारायण कहाथे शंकर जी ला, "लइका मन के इच्छा हे।" "का इच्छा हे?" कथे, "ददा के बिहाव देखबो," कहाथे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब लइका के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। शिव जी कथे, "कोन ददा जी?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, सब दुनिया के देवता।" एला बजान वो ढोलक ला फोड़ दिही हे, कम से कम ताल ला त मिलाओ। तब दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी हाथ जोड़ लिस, कइसे गोठियाथो महाराज? हैं? हम अभी आंखी उघाड़त हन, हमर कर फूटी कौड़ी नइ हे, कहाँ के हम बर बिहाव करबो? तब तो देवता मन कहे लगे, "बाबा, ये बिहाव नइ करही त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नहीं, अउ वो नइ मरही त हमन ल दुचरही, कइसे करा?" तब कहे लगे देवता मन, कथे, "महाराज, हमन दार चाउर करबो ददा, ते सोझे दूल्हा डउका बनबे नहीं बता।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खर्चा ल हमन उठाबो, ते सोझे दूल्हा बनबे नहीं जी। अइसे किहिस, शिव जी कथे, "अरे, अब खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर मोला का हे?" त कथे जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर कन्या चाहिए, लड़की चाहिए, तब तो। तब विष्णु जी कहे लगे, "महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा।" सती माता जलत जलत हाँ, अग्नि कुंड में कूदिस हे, मोला वरदान मांगिस हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहिके। अब मैं वरदान दे हों, उही सती माता मैना गर्भ से जनम ले हे। मैं मतलब अहंकार अउ न मतलब नहीं, जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। ओकरे घर में पार्वती के नाम से जनम ले हे सती माता। अब जब ले होश संभाले हे ना महाराज, तोरे आराधना में लीन हे। पार्वती जब ले होश संभाले, शिव जी पूजा पाठ करत हे। तब ए नांग वाले बाबा, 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 ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके। कई झन ला कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुआर ले आहे। उसने मत करो, मोला डर लागथे। वो समझ गे, मोला कहाथे कहिके, ए दारी अउ करबे त अंगरी बताहूं मैं। नाव नी जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। कइसे? भोरहा मत रहू, मैं अंगरी बतइया हूं। वो अब्बड़ जुआर के उसनेच करे। फेर कोन जनी कइसे करी, मोला डर लागथे, उसने लीले लुलाए बर आहे का रे कहिके। सब ला ताली बजाना हे, भजन करना हे, दाई ददा हो, है नी? हाँ, कृष्ण कुमार भारती कवि सम्मेलन, हाँ, ऋषि कुमार वर्मा कवि सम्मेलन में सब, हाँ, अमीर अली, हाँ, कवि जी, इंकर मन के ओर से जतका कविकार हे, उंकर मन के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। शंकर कमल नंद कंस्ट्रक्शन खरोरा के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। महेश नायक रायता वाले, हाँ, के ओर से 1100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। माता जी की ओर से द्रव्य दान अर्पण। और हनुमान चालीसा का वितरण किया जाना है। आप सभी से निवेदन है, सभी हनुमान चालीसा प्राप्त करके ही जावें। हनुमान चालीसा के पत्रिका आप मन ला प्राप्त होही और सब अपन अपन घर में, हाँ, लेना है, ओला रोज पाठ करे के, चाहे स्त्री हो चाहे पुरुष हो। कइसे? भगवान के रक्षा कवच हे और हनुमान चालीसा के पाठ तो हर हमेशा आदमी करते रहना चाहिए। हाँ, पंकज अउ नागेश के ओर से 100 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लग गे, "ऐ नी, ले भाई, अब खर्चा ल तुमन करहू त मउर बांधे बर मोला का हे?" त लड़की, तब शिव जी कहे लग गे, "ऐ नी, लड़की कहाँ हे?" नारायण कथे, "पार्वती मैया जब ले होश संभाले हे, तोरे आराधना करत हे महाराज।" त गा, ए नांग वाले बाबा, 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 ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो, बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। छम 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 नंदी नचावे। छम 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 नंदी नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर। पार्वती मैया जब ले होश संभाले हे, शिव जी जी के आराधना करत हे, हे नी? जनम जनम तेरा गरह मारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी। शिव जी ल पाए बर याचना करे लग गे। 12 बरस पूजत त्रिपुरारी। शिव जी के पूजा पाठ के सामान धरे हे, मर्यादा से मुंह ल ढांके हे, माता मन के मर्यादा। ए दे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहे देवा मेवा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली म जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, ते मुंह ढांक। ए दे, त आजकल कहां पाबे? नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प ले। बिजली खंभा म झपा जाए का। अतक नावा नेवा नी। आठे दिन होई तहन वहू टकरहा। आठे दिन होई तहन अतका, एक कनी टंगात हे भई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले। हाँ। हाँ, ओती, इती झन आव, करंट हे। ओ धोखा खाइस बेचारा, त लहुटे हे उदा। हाँ, लोग लइका ल मत नानो भैया। वायर ह भीग गे हे, एती ल आना जाना ल बंद करो, करंट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अच्छा करत हो तुमन, ओतका जुवार ले तुमन ल खुर्सी बोहेरी, सब तुमन बोहे रहा होला। अदलक बदलक समझ आगे नी? हाँ, तुहिच मन ल दखू रे, चल तो कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पावन परम पुनीता भजो रे माना श्री राम गीता। पावन परम पुनीता भजो रे माना श्री राम गीता। पावन परम पुनीता भजो रे माना श्री राम गीता। पावन परम पुनीता भजो रे माना श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। राम नाम नवनीता भजो रे माना श्री राम गीता। पावन परम पुनीता भजो रे माना श्री राम गीता। पावन परम पुनीता भजो रे माना श्री राम गीता। पावन परम पुनीता भजो रे माना श्री राम गीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। पार्वती जब ले होश संभाले हे, शिव जी के आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव मंदिर में जाओ, मंदिर वाला जाबे त बड़े वाला घंटा, आहा, बरत की बन्नी ठिनी ले छेरी घंटी का, बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कैसे कैसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, मुड़ी ला डोलाओ। वो बिंदिया लगा हे ते काय, माता जी के चंदन, आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके, धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली, पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े हे। कबीरहा मन ल देखहू, टीप नाक ले सरेरथे, चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे उंकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, जीवन के मुक्ति। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी। कई झन तो अइसे अइसे करत हे, अइसे। तुहीच ला जाल लागत हे। कइसे? सब ला ताली बजाना हे। ये दसों अंगरी मिले। कइसे? दसों अंगरी मिलथे तब भगवान ला अर्जी स्वीकार होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कांटा मारबे ते में नहीं मिले ददा। सब ला ताली बजाना हे जोरदार। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब ले होश संभाले हे पार्वती, तब ले आराधना करत कतक दिन बीत गे? 88,000 वर्ष। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिव जी ल पाए बर पार्वती मैया कतक दिन उपासना करिस? 88,000 वर्ष ले। त आदमी के उम्र सतयुग में कतका रिहिस हे? 1 लाख बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतयुग में आदमी 1 लाख साल ले जिए, त तो हाड़ा के लगत ले मांस गल जाए तब ले तपस्या करे। भगवान कथे जादा नहीं जियान भैया, कइसे? वो तो तपस्या करे में समय बिता देथे आदमी। तब त्रेता लग गे, अउ त्रेता लगिस त 1 लाख में एक सुन कम कर दिन, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उम्र 10,000 बरस, वहू म ला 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 वाला आ गे। रावण, भगवान कथे जादा नहीं जियान, कइसे? वो त ला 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 कथे यार। तब त्रेता लग गे, कृष्ण आ गे, अउ कृष्ण आइस त 10,000 में एक सुन कम कर दिन, 1000 बरस। द्वापर में कृष्ण के समय में आदमी के उम्र 1000 बरस रिहिस। वहू महाभारत होगे ददा, कौरव पांडव, है नी, भाई भाई मर्डर होइस, भगवान कथे जादा नहीं जियान, कइसे? वो तो मर्डर करत हे, अउ काला जियाबे। 1000 में एक सुन अउ कम कर दिन, कलयुग आ गे। अउ कलयुग में 100 बरस। अभी हमन जियत हन तेमे आदमी के उम्र कतका हे? 100 साल। सतयुग में 1 लाख, त्रेता लग गे, एक सुन कम कर दे, 10,000, है नी? द्वापर लग गे, द्वापर लगिस तब 10,000 में एक सुन कम कर दे, 1000, है नी? 1000 में एक सुन अउ कम कर दे, 100 बरस, कलयुग आ गे। हाँ, एमे 100 साल के उम्र हे, है नी? अउ यहू म तपनी तपे सही करबो नी, त भगवान एको ठन जुग अउ निकाले, हमर कर फोन करे हे तब जानत हन। 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल, ले देख पांचवीं पास हो अउ मर। अब 10 साल में अउ का करबे? कई झन तो पहली दूसरी में रट जाही। कइसे आगे रे? कथों तो कोरोना झपा गे, काला रबे। त रौती भर जीना हे ना, त सतमार्ग म रहो, उम्र कम होत आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा करम रिहिस हे, 1 लाख बरस, अउ करम बिगड़ गे तब घट गे 10,000 बरस, अउ करम गिर गे तब 1000, अउ करम गिर गे त कलयुग, है नी? अब ये अउ करम गिरही नी, कोन जनी अब कतका बनही। हाँ, मैं तो बने कहि देत हूँ, 10 साल कोन जनी एको साल कर दिही त। हाँ, जनम ले तो नेरवा झरही अउ मर। अउ का करबे गा, साल भर के लइका का करही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म ला बना के रखो, अउ कर्म बनथे, उही जीवन में जीथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी कर्म प्रधान विश्व रचि राखा, रामा सिया रामा। कर्म प्रधान विश्व रचि राखा, रामा सिया रामा। जो जस करही तसु फल चाखा, रामा सिया रामा। जो जस करही तसु फल चाखा, रामा। सुबल छाका रामा, सिया रामा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती 88,000 वर्ष ले उपासना धारण करे हे, काला खा के? बेल पान ला, बेल डारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन आजकल एक दिन उपास रबो नी, त व्यवस्था करवाथन। काली उपास रहना हे त आज कहीं केरा लानबे गा। काली उपास, त उपास हे त केरा से का मतलब हे तोला समय? कइसे? दूध ला चाय मत बनाओ, हम पीबो। कइसे? हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, एकर सन का लागत हस रे, उपास धास हे तेकर सन। त उपास समझ आथे, धास का हे कथों मैं? वो तो धासे हे सरी सेव केरा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन हे गा सेव केरा में। हम तो जीवन भर केरा खा के रहि जाबो, हे नी? ये बात हे ददा। त आजकल हमन खवई में ज्यादा ध्यान देथन, अइसन नहीं। अउ लांघन ल उपास नहीं कहा, यहू समझ जाओ। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास हे। कइसे? अभी सब भोजन पाके बइठे हन अउ कथा श्रवण करत हन, सब ल उपास के पुण्य मिलही। काबर? उप मतलब समीप अउ हृदय में भगवान के वास हे। आप मन कथा श्रवण करत हो, लांघन ल उपास नहीं कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? त जे मन लीडिंग लाड़ंग हे, ते मन तप नी तपत हे, उपासना रही। अई मैं हर साल नवरात्रि रत हव, अउ दसरहा के दिन बाटल चघाबे, दुख ही परेशान करबे परिवार ला। कइसे हो गे? कथे चक्कर खा गिर गे बहिनी, उपास हे मोर बेटी। वो काबर मरत हे, तप नी तपत हे। भाई शरीरे साथ नी दिही तिहाँ, वो दुर्गा दाई कहाथे का मोर सेती ते चक्कर हो, बाटल चढ़ा ले कहिके। कइसे? अरे भोजन पा ले तब बइठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। त आजकल हमन ह जतका हे नी शक्ति नहीं ततका भक्ति करथन, अइसन नहीं। वो नहीं कहाथे मोर सेती लांघन रहि जा कहि। अब मैं साधारण बात बतात हूँ आप मन ला, सबके गोद में बालक हे अउ लइका बिना खाए सूत जथे, तुमन खाथो वो? मुड़ी ला डोलाव पथरा हो। लइका मन बिना खाए सूत जाही त तुमन खाथो का? नी खाए। ये ले खा ले नी, कथा मन लइका नी खाए बहिनी, इसने सूत गे ते। हमला खवासी नी आव, दार भात ला दे, हम राखे रबो पलंग खाल्हे में, हमर लइका उठी त खवाबो। ये ममतामयी माता हे। वो जब तक लइका ल नी खवाही, तब तक वो भोजन नी पाए। कइसे? अउ कई झन मन भैंस मया होथे। हे नी? अउ सूत के का, सुतन दे दोखल नान हमन बोजबोन कही। कोनो मरे सरे हमर खाए से मतलब। उसने भैंस मया के कथे, उसने हमर गांव डहार कहात वो। तुमन ला नी कहा, तुमन गुर्री गुर्री मत देखो। हे नी? कई झन मन भैंस मया के, भैंस उसने करथे, उते पर्रू जमने हे, अउ भैंस ला डील दे, अच्छा चारा मिलही नी, वो 3 दिन नी आए, पर्रू मरे सरे देखे जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गौ माता, वो लइका ल छोड़ के जाए बर, बरदी म जाए बर ओला अखरथे, हे नी? हाँ, जब तक वो लइका ल दूध नी पियही, तब तक वो गौ माता, हे नी? ओकर आत्मा शांति नी मिले, त ममतामयी माता बनो। तग, हे नी? कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तो लागा ला, दू बूंद लहू के तो लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे अभागा ला, चरण में राखे अभागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माता पार्वती शिव शिव जी के आराधना करत हे, त रिश्ता तय करे बर कोन जाही शिव जी अउ पार्वती के? त एक काम करो, सियान मन ल भेजो। त सप्त ऋषि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, है नी, विश्वामित्र, सप्त ऋषि में गिनती। तुही मन जातेव महाराज, शिव जी अउ पार्वती के रिश्ता ल जोड़ देतेव। तब संत मन कथे, अरे ओकरे बर तो हमन साधु बने, भगवान के काम करे बर। चले लग गे लड़की देखे बर सियान मन जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी संत दरस जिमि पातक टरई, रामा सिया रामा। संत दरस जिमि पातक टरई, रामा सिया रामा। सरदा तप निसि ससि अपहरही, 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 रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर साधु मन चले लगे त पार्वती तपस्या में लीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल देख के कहे लगे, बेटी, अतक सुंदरी हे ते काकर बर याचना करत हस ओ, है नी? तब कहे लगे, बाबा, अरे मैं तो शंकर जी ल पाए बर याचना करत हूँ। संत मन कथे, जेकर रेहे के ठिकाना नहीं है। कैसे? धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। ओकर कर कहीं नहीं है, कहे सही दिखथे, लेकिन दुनिया ल उही देथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कहीं नहीं है, तेकर बर याचना करत हस वो, अतक सुंदरी कन्या है, अउ तोर बर हमर श्रीपति बैकुंठ, हाँ, पति सइन में पति खोजबो तोर बर, किहिस ना। तब कहे लगे, बाबा, मैं तो किरिया खा के बैठे हूँ गा। प्रेम से बोल दुर्गा, कैसे? कैसे किरिया खाए है? जनम जनम तेरा गर हमारी, अउ बरौं शंभू नहीं तो रहंव कुंवारी। मैं शादी हों केवल शंकर जी सन, अउ ओकर सन विवाह नहीं होई नी, ते कुंवारी रही जाहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, अच्छा चीज के वरन करो। कैसे? अजर अमर पति के वरन कर। आजकल तो बड़ विचित्र हो गे। हेलो, मैं तोरे सन हूँ, हाँ, तोरे दुख है। ये सब तमाशा हो गे। अब आजकल दिनचर्या ल देख के बिगड़ गे हे ना। हाँ, जैसे नहीं तैसे फिल्म चलत हे आजकल। आजकल एक ठन अउ चलत हे, ले शुरू हो गे कहि के। अब स्कूल खुल गे, अब शुरू होत हे, कई ठन केस मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, अच्छा चीज के अनुसरण करो, है नी, जेमे मर्यादा बने रहा, है नी। 9 महीना तोल कोख में राखी, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करी, अपन नी खा खवई पियई, पढ़ा पुढ़ा दी, जे सज्ञान बना दी, तेकर ते बात ल नी मान के एक दिन बर आई तेकरे सन ते, है नी, जीवन ल बर्बाद कर ले, ये कहाँ के बात हे बताओ? कैसे? राम जैसे पुत्र बनो। पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। उद्देश्य शादी हो का रिहिस राम जी अउ सीता जी, लेकिन ओला बनवास दे दिस दशरथ। हाँ बेटा, तोल 14 बरस बनवास। हाँ पिताजी, सीता ल घलोक कहि दी। हाँ, सीता घलोक कथे, पति जिहाँ हे तिहाँ मैं जहूँ। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने बहू मिलना दुर्लभ हे, राम असन बेटा मिलना दुर्लभ हे। नहीं तो तुमन करके अजमा के देखू। अच्छा बेटा बहू शादी हो का हे, अब बिहनिया कहि दे, तुमन ब्यारा डहर रहू रे, इहाँ झन रहू। वो मीटिंग सकेल डारही। देख न गा, आजेच बहुरिया लाने हों, मोला ददा अलग करत हे कहे। हाँ, वो अलग करत हे, सोच भाई बांटा दे दे भाई कहे। चाहती ते बांटा मांग सकतीस नहीं राम जी, लेकिन नहीं। हाँ, पिता ह देवता तुल्य हे। जे मोला अतका बड़ बढ़ा बुढ़ा दी, जन्मदाता है नी, माता पिता हे, उनकर आज्ञा के पालन नहीं करहूँ, दुनिया में मोर नाम कैसे होही? ए, त पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे, दई ददा ला खांद में बैठार के वो चारों धाम घुमाए हे। कांवर में बैठार के चारों धाम घुमा दी। अब आजकल के बेटा मन, चल ना बेटा बाजार लेग दे रे, साइकिल पंचर हे वो, मैं नी लेगत रहंव कही। ओकर बाई ल कहान दे, चल ना जी वहां से, हाँ चल बैठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए, है नी? त गा, बाई आथे तहन दई ल भुला जाथे आजकल के टूरा मन। तुमन ला नी कहंव, हाँ, दूसरा मन ला कहा, ये मन हमर डहर ला, ये बाबा हमर डहर लहुटाथे अब। कइसे? बाई आथे तहन दाई ल भुला जाथे आजकल। कइसे? दाई ददा मन चाहा बर तरसथे, बेटा बहू मन खोली म खुसर के पूड़ी रोटी झड़कथे। ओतकी जुवार रोथे बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारथस, तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नइ हो सके। अउ उसने बेटा मन, जेमन दाई ददा के सेवा नइ करे, तिही मन वहां चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात। चलो बुलावा आया है माता, हव जा उड़न खटोला म झपाबे मरबे उधर जा। जे जनम दे ते माता वो डोंगरगढ़हिन ले कम हे का? बमलेश्वरी ले? कइसे? वो पथरा के देवी आशीर्वाद दिही? नी बोले दादा। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता। हाथ ला टांगो। घासीदास जयंती देखे नहीं, वहां चार झन खड़े हो जाथे। चाची नहीं की, चाची नहीं की कहे। त तोर ऊपर कोनो खड़े हे का? अरे कम से कम हाथ ला टांग, सब ला हाथ ऊपर करना हे। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। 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 तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत। उधर बता दे, बरत हे कहि दे, ओमन ला, उधर खड़े हे ते मन ला। सबो ल ताली बजाना हे। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में शंकर, हाँ, चंदन सुरुज, इकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया कहे लग गे, मैं शिव जी ल पाए बर याचना करत हों महाराज। जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभू नहीं तो रहवं कुंवारी। कई प्रकार के परीक्षा लीस, लेकिन पार्वती डिगिस नहीं ददा। संत मन कथे, "अरे, ये तो शंकरे जी बर जनम धरे हे, अब कइसे करां?" कहे लगे, "बेटी, जेकर बर याचना करत हस, तेकरे बर मांगे ला आए हन वो। अब चल तोर पिता घर में।" "सही कथो बबा?" कथे, "हव।" तब तो हिमांचल संत मन ल देख के प्रसन्न हो गे। "आव, आव, आव।" संत दरस जिमि पातक टरई। कइसे आगमन होहे? कहे लगे, "राजन, हमन अकारन नइ आए हन, कारण हे तब आए हन।" कइसे? "शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कहे लग गे, इही बात ला नारद ह बता रिहिस महाराज, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने स्वामी तोर पति के भाग में हे जोगी, अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, "हमन फल दान करबो तब जाबो," अउ घेरी बेरी नइ आत रहा। ऐलान हो गे, "चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो।" गांव के मन कथे, "आई काकर या?" "पार्वती के।" "अब भी लिया," कथे, "तोला का करना हे, चल गुड़ से मतलब की।" दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के माइन, सम्मार के बरात। कामे? सावन के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन के महीना, हाँ, शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होय, त शिवरात्रि के महत्व हे। अभी सावन में शिव जी अउ पार्वती के शादी होय। अभी उज्जैन जाओ, तीन घांव निकलथे सावन में बराती महाकाल के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी न्यूज में देखो, हे नी, दूसरा नंबर के बराती जात रहिसे महाकाल के, त तीन झन मुसलमान मन थूक दिन। बराती जात हे तिकर थूक दिन, वो तीनों झन के मुसलमान के घर में बुलडोजर चला दिस सरकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भाई, काकरो धर्म में ते काबर, हाँ, दाग लगात हस, हे नी? तोर कहीं तिहार होथे, तेमे हिंदू मन कोई करथन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समान भाव रखो, है नी? हम तोर आदर करत हन, तइसने तहू आदर कर। हमर देवता का आदर हे, तइसने तोरो देवता का आदर हे। भले अलग-अलग नाम हे, लेकिन देवता एक हे ददा। 33 करोड़ देवी देवता हे, वो ते कुरान में खोज ले, चाहे बाइबिल में खोज ले, चाहे रामायण में खोज ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुसलमान वाला अलग देवता हे, है नी? हिंदू बर अलग हे, ऐसे कोई बात नहीं हे। देव एक हे, लेकिन हमन मतभेद करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हम ईसाई मन के चर्च म घलोक मैं कीर्तन बोले हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ईसाई मन के चर्च हे कोदा गांव, कांकेर जिला म सबले बड़े गांव हे कोदा गांव, कांकेर जिला के। वहां मोर 15 दिन कीर्तन होइस, तब वहां आश्रम हे, हाँ, कन्या आश्रम ईसाई मन के। बने, बने गोठिया। हाँ, उर्वशी वर्मा अउ याग्नि वर्मा अउ रामबाई वर्मा, हाँ, ले जा। अउ आबे, हैं? उसने वो आत रथे, त हमरो जी जुड़ात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? मैं चर्च म घलो कीर्तन बोले हों, त एक दिन राम कथा बोले हों, उहाँ लागे वो ईसाई मन, ईसाई मन कथे, "महाराज, हमर वाला ल बोलबे?" कथे, "तोर बाइबिल ल दे, काली बोलहूँ, आज हमर ल सुन, काली तुँहर ल बोलहूँ" केहेंव। ओकर बाइबिल ल पढ़े हों, कथा बोले हों, जइसे हमर में कथा हे, संत मन दुख पाए हे, तइसने ईसा मसीह घलो दुख पाए हे गा। मरियम, है नी, ओकर माता के नाम, वहू भगवानेच हे। का अंतर हे बताओ? है नी, मैं हा कुरुद के, हाँ, दतार में घलोक जाथों मैं। दतार में गेंव त हाजी ल पूछे हों, हमर में पंडित कथन, उकर में हाजी कथे मुसलमान मन। त हाजी ल पूछे हों, "ये बिस्मिल्ला कथे ते का ए गा?" अइसे केहेंव मैं, "बिस्मिल्ला कथो ते का ए?" त तुमन बजरंग बली कथो तेला हमन बिस्मिल्ला कथन महाराज। तुमन लाल झंडी चढ़ाथो, हमन हरियर झंडी वाला। कइसे? ये बंजारी बाबा कथो ते का ए? तुमन काल भैरव कथो तेला हमन बंजारी बाबा कथन। अउ ये दादी अम्मा कथो का ए? तुमन बूढ़ी माता कथो तेला हमन दादी अम्मा कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ये जंजीर, बोइर पेड़ में जंजीर कथो ते का ए? जंजीर कहाथो, जीन कथो ते का ए कथे। तुमन कोठा म गोर्रैया मानथो ते जीन हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा हे, नाम अलग हे ददा, लेकिन देव उहीच हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल हमन मतभेद करत हन। वो तीन मुसलमान मन थूक दिन, है नी, वो तीनों घर में शिवराज साहब बुलडोजर चलवा दिस मध्य प्रदेश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, काकरो आस्था म ठेस मत पहुंचाना ते। हाँ, ये सब बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूपेन, हाँ, नायक शिक्षक खरोरा की ओर से 200 रुपया, बलराम, प्रमीला, मिथिलेश, नोबेल, हाँ, नोबेल साहू खरोरा से 200 रुपया द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, का नाम? हाँ, गुप्त दान अर्पण करे हे माता जी मन। हाँ, ले उसने चुपे चुप चढ़ा दे, महूँ ल बोले के झंझट खतम हो जाए। है नी? हाँ। दाई की ओर से द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर दिन तिथि दर दिन सावन के महीना, अभी सावन में तीन घांव बराती निकलथे महाकाल के, है नी? हरि सिद्धेश्वरी माता हे, पार्वती वो शक्तिपीठ हे, तो इहां से बराती उहां जही। अउ आज भी उज्जैन में नियम हे, कोई बराती जही नी तो ओकर बाजा वाजा बंद हो जाथे, है नी? कोनो अतिथि ल परघा के नी लेगे, ओकर बाजा बंद हो जाही। उहां कोई राजा के सम्मान नी होय, उज्जैन के राजा महाकाल हरे, अउ ओकर कर स्वागत करे नी दूसरा के, त सोच ले तोर काल आहे तब करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहां काकरो बराती ओकर मंदिर के गुजरत ले, है नी, बाजा वाजा नी बाजे, वो दूल्हा बनही त केवल उज्जैन के महाकाल, है नी, राजा हे त उज्जैन के महाकाल, ओकर करा अउ राजसीपना दूसरा नी बता सक, मरइया ह राजा बनबे। अब समझ जा ना वो का हे। तो जल्दी मरे बर हे, तुहर जाते स्वागत करवाए बर। है नी? उज्जैन में महाकाल के राज चलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। हाँ, द्रव्य दान अर्पण भैया जी की ओर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर सावन के महीना में दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात लेके आबे। सावन के महीना उत्तम महीना हे। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। भजन हो, मैं देवता चघा दूं मैं। मोला नी लागे नवरात्रि पवरात्रि, सब देवता ला हमन धर के घूमत। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। सावन महीना अब मन भाव। हाँ, बाबा जी की ओर से द्रव्य दान अर्पण 500 रुपया। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना। गहू तत्व बने, माता के सेवा हे, पुराना सेवा। हाँ, अब इही सेवा में देवी देवता के आगमन होथे। हाँ, वो अंते तंते ददरिया असन गाबे तेमे नइ आय, मैं बता देंव। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। कुंवार महीना नमी दसरा, कातिक आगे देवारी, वो नैना तरसाथे ना, वो माता रोवाथे ना। के नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, वो नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। माझे म झूलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई, वो नैना तरसाथे ना, ओ माता रोवा। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। हाँ, हमर सरदार जी की ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। कैसे? अति सुंदरी माता पार्वती, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। माता के सुंदरता ल कोनो पाही? कैसे? आजकल हमन मेकअप करके समय ल बिगाड़ डारत हन। हव, यह भांवा ल काट डारथे यहाँ दिल। हम देखेन तेला कहत हन। हाथ देला, हाँ। डोकरी मन मेकअप करत हे भाई, हम मोट मोट शहर में जे देखबे ना, खाना खा लिए का, नहीं खाही, आधा रात हो गे हे ते। हाथ दे म भांवा ल काट दी, एला काट देबे त फबही, ई फबही ते छोकरी हो छोकरा, कैसे? अब एला मुड़ देबे त हो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल ले मुड़ देथे एला। अब मुड़ दी ते मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, ऐसे धनुष बनाथे इससे। अब एला रंगाई ते रंगाई जी नी जुड़ाय, हाथ दे म लगाथे, का कथे हो? हाँ, लिपस्टिक ये ले हे, समझत हे? हाँ, अब माईलोगन मन बतातिन भाई, त ये बतात हे लिपस्टिक कहे, ये जंजाल में फंसे होही, है नी? लानबे ते हा, नी लानबे देख लेबे कहे, है नी? जे ज्यादा ग्रसित रथे नी, उमन फट ले जानथे। ऐसे, वो ऐसे ऐंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात, उसने देखथों त कहि देथों, "घो देव रे, रणचंडी दई आत हे।" ये तन ला फालतू के सजावटी नहीं करना है। तब ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी गनिका ला तारे। सुआ पढ़ावत जी गनिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। साधु मन पहुंचे लग गे। अउ जइसे पहुंचिस नहीं, हाँ, शिव जी कहे लगे, "आओ, आओ, संत मन आगमन होत हे।" "काम हो गे जी?" कथे, "हाँ महाराज, माता जी अति सुंदरी हे, अउ हमन तीन तिथि धर देन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "भैया, शादी तुमन करत हो जी, अब जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूहूं, मोला का हे?" अइसे किहिस नी, तब कहे लग गे देवता मन, "कस जी, खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो।" गन मन कथे, "चलो भैया, खूंटा काटबो उनकी।" अब मड़वा डार दिन, इसने नहीं, समियाना वाला मड़वा डारा, अउ डारा डारिन ते रात के हो गे अंधियार, हे नी? अंधियार में कहाँ के उहाँ कते हलोजन, कते लाइट खींची उहाँ मरे बर, कते ट्रांसफार्मर लेगही उहाँ कैलाश में, कते उहाँ लाइन वाइन नहीं हे, तब कइसे? बड़े बड़े मनिहार सांप मन ल बलाए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े मनिहार सांप, एती देख ना, सांप निकले हे, हे नी, बड़े बड़े मनिहार सांप। अब बड़े बड़े मनिहार सांप मन ला मनी ल उगलो किहिन, एक ठन सांप थोरी जी, चारों मुड़ा सांप। अब मनी ल उलग दिन ते अतका अंजोर हो गे, ते अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर घलोक बेकार हे। कइसे? ये नेत्र सही जाए ततका अंजोर ठीक हे भाई, जादा अंजोर में तब एक्सीडेंट होत हे, ओती ले हाईवा आथे, तेती ले पिकअप जात हे, ये कथव का ये होई तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज देख ले एक्सीडेंट, कारण का हे? अंधियार में मरिन धुन अंजोर में, अंजोर में झपा गे ओमा। ते नेत्र सही जाए ततकी अंजोर ठीक हे ददा। कइसे करबो कथे, एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीलही, वो उलगही तो लीलही, आरी पारी उगले, आरी पारी लीले, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार, रग बग, रग बग होत, उही ल देख के झालर लट्टू बने, ओकर बबा ल झालर लाइट ल जानती। शंकर जी शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर शादी में वायर के झालर, वायर वाला उधर कइसे नहीं जलत, उई कथे उड़ गे कहात रहा। वो उड़े नहीं ददा मनी हा। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच ये का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाओ। हे नी खरोरा में की, इहाँ हे नी बाजा। कइसने वाला हे? लड़ंग जा झरंग वाला हे? बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी बलाओ, शुरू करही त कइसे करही? लड़ंग जा झरंग कथे, या, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन, ये दे अइसने रथे मोहरी, ये दे, ये दे, एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे, ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते सार सोहारी खाहूं कहा। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दई रथे तो कहा जाते सार सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया, तुंहर गांव में इसने पीटत, फूट जाही ओकर बबा नी बांच। अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दई हो, अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भैया, कहे के लगे। हाँ, गुनगुन, आदित्य अउ आर्यन, हाँ, एमन पइसा दे, बियाना पइसा, बाजा लगाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो निशान कहात, हमू बाप के बेटन कोई कमी नहीं। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस अउ डफड़ा लफड़ा करत, जब भे दिही तब भे खाहूं कहि के। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नहीं भूख मर जाबे। तो निशान का कहाथे? गुन गुन के खाबोन कहाथे। का जोर से मारबे त पिरही नहीं, अब पिरही तब, हे नी, वो निशान ह ल चुप कराथे, वो बजनिया छ। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अब कइसे कही? चुप, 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 चुप कथे तो कहा मार तो डारे हे, सब काला चुप करात। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अब बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, ओ शुरू करे हे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कर। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ए दे, ते गोला सियान हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़त हे उहाँ। एका तेल चढ़ गे, तेल हरदी लानिन गा। शिव जी कथे, "ए काय? तेल हरदी, ए चिटिया मिटिया हल नी चुपरो में हा किसो।" ये तेल हर दिन नी चुपरंव। अई त नेंगहा ए महाराज, नेंगहा ए ना, हाथ ल चुपरा, किस्सा खतम कर। अई, रात भर चुपराय लागथे ते ह, रात भर चुपरहूं कथे, हव, ते एक काम करो, भभूत ल लानो। त चूल्हा म तो एको दू किलो होही, राख महाराज, रात भर नी पूरे। नी पूरे, त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय किस। चिता के राख, हमन मर जथे तेल छुआ मानथन, कोनो देखना पसंद नी करन, खुसर लानत हे तेल देखबे, या एक दिन तो तहूं मरबे अउ कोनो नी देखही त। ते दूसरा के शौक सम्मान करबे, त ते मरबे, तोर सम्मान होही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता के राख, आज भी महाकाल में उज्जैन में चिता के राख के अभिषेक होथे वहां शंकर जी, भस्म आरती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चिता के राख ल चढ़ाय लग गे, एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ दुई तेला, अइसे तेल हर देश चढ़ात हे। हाँ? हाँ? माता मन अछरा दे, धरम अछरा, जियत हन ते अछरा नी देबो या के? ये दे, ये मान लो शंकर जी, ये हे, मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला। हाँ, वो ब्रह्मा ये, विष्णु ये, ये कोन जनी जनगणना में नाम नहीं हे कर। अब मैं कथा पढ़े हंव, को धर्म काम होथे, पूजा नहीं होथे? कइसे? गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकं, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता में समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन मन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाहू, अब्बड़ चढ़ाथे, तो ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथा? खीर, पूड़ी, लुगरा, कपड़ा सब अंते तंते होगे त ओती जाथा। कइसे? त भगवान आहे ते ह देव, ओ सगा ल कम हे का? कइसे? अउ लक्ष्मी हे, ओकरे चीज ला ओकरे म चढ़ाना हे ददा। मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। त कथा भागवत होथे तेमे दान पुण्य के महत्व हे। ये सब, ये दान करत ते मन जाने बूझे सज्जन हे। हाँ, वो 500 दिही तो 5000 पाही हो। तब तो दान के महत्व हे। कथा होथे तब दान करथे नहीं, पंडित कथा बोलत हे। लीलावती, कलावती, भगवान, एती देखना वो कथा शुरू हो गे हे। तेल देखथा, लीलावती, कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त हे। ठिनिन ठिनिन, दूसरा अध्याय प्रारंभ, हे नी? एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे, वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया, राजा अशुद्धि समझ के प्रसाद ल नी खाइस, राजा के 100 झन टूरा मन मर गे। प्रसाद नी खाइस तेकर सेती राजा के 100 झन टूरा मर गे। बाम्हन देवता कथे, तहूँ ल कथा करवाय लागही महाराज, हे नी? अउ राजा कथा करवाइस, प्रसाद ल खाइस, ओकर 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्त हे। ठिनिन ठिनिन, अब आरती होही। तब जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। हाँ, अब चढ़ाव। चढ़ाथे नी? हाँ, हाँ। लक्ष्मी ल अर्पण करबे, दान करबे त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। मोर पति के चरण कमल में अर्पण कर दे रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रहे। लक्ष्मी के पति कोन हे? सत्यनारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पति के चरण में अर्पण करथस तब वो लक्ष्मी खुश होही नी। ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए महत्व हे दान के जी। हाँ, सुंदर तेल हरदी चढ़ाइन, चलो, चलो, जल्दी तैयारी करो। त शिव जी के श्रृंगार पसंद नहीं हे, अउ चुपरे लग के भभूत ल। बागंबर पहिरे हे, बड़े जान सांप ल कनिहा म लपेट दिस। हाँ, पूछी कोचकाय हे, मुड़ी टंगाय, खुले झन दो कहा कहे। घुटवा म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, हे नी? हाँ, जटा मुकुट अहि मौर संवारा, सांप, सांप के मौर। एक ठन अंधरा सांप होथे, अब्बड़ सुंदर, वो सोन चांदी ज्यादा चमकथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे मौर बना दिस ददा, अही मतलब सांप, अउ सांप के मौर अइसे पानी वानी पीए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। हाँ? कइसे? त आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिही, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। अइसे वाला मौर बांधो, वो तो गाना बने हे गा। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी में ओढ़ा दे हे, काला नहीं जान। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में अब्बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली के हीरो हीरोइन हे, जेमन मर्यादित रहिन हे, भगवान के कथा के बखाना करत हे। तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली गाना हे, ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। अउ अब के गाना ला ते बोले सकस, न सुने सकस। ता भगा के ले जाओ, मार रो घलो। वो गाना ल कोन बना हे, मैं खोजत हूँ ओला। हाँ? पर साल भीमा शंकर, त्र्यंबकेश्वर अउ मुंबई चल देन। हाँ, मुंबई गेंव त मैं संजय दत्त ल खोजत रहेंव। ते इसने पुलिसगिरी बनाबे? हई, अउ तोर घर वाली भगा के लेग जा कहाथे। अउ पुलिस वाला मन भगाही त दूसरा कोन ह छोड़ही? जइसे पाथे तइसे बना देथे, ये चीज नहीं। एक ठन अउ चलत हे हमर छत्तीसगढ़ी में, फूलमती तोला कइसे लागथे, गरमाथे अउ कइसे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा चीज के अनुसरण करो। संगीत ईश्वर की शक्ति है, हर स्वर में बसे हैं राम। रागी सुनाए रागनी, तो रोगी को मिले आराम। किसे? अरे भाई, संगीत अइसे हो जे काकरो उद्धार हो जाए, काकरो मन ल शांति मिल जाए, अइसे संगीत गाओ, काकरो जीवन बिगड़ जाए, अइसे वाला मत गाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कतको उड़ीसा में ओड़िया गाना बनाइन, अपशब्द डाल दिन, ते मन सजा भोगत हे। हमन भले नहीं समझन छत्तीसगढ़िया मन, लेकिन उड़ीसा वाला मन तो समझही का गात हे तेला। ओड़िया गाना नहीं समझे कहिके अपशब्द बोल दे रहिन हे, ओ गाना गवैया मन सजा भोगत। हाँ, हमरो छत्तीसगढ़ में वो शासन से निवेदन करो, अभी भाजपा मंडल बैठे हे का? हाँ, वो करो, अंते तंते गाना बनाएगा उसको, है नहीं, तीन डंडा दिया जाएगा। ते बनान भाई, काबर वो अंते तंते गाना बनाए? उसने उसने गाना चलत हे अभी, अउ टूरी मन सुनत हे मोबाइल में चुप्पे, जा बेटी पढ़ कथे, वो नहीं पढ़े, वो मैसेज करत हे, तमाशा झन कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक ठन गाना हे उसने वाला, चुप्पे चुप वाला, वो बहिर में नहीं चलाए, वो खोली भीतरी सुनथे। ता मोला ले जा भगा के बड़ा दूर कहाथे, हम लेग जा मरबे ते उधार जा। ये सब तमाशा हे। अइसने अइसने गाना बनाबे त ओ मस्तिष्क साफ रही का? कइसे? जइसे वातावरण चलथे, वइसने आदमी के मन बदल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोल, बता दे, समझ आथे कि नहीं आथे, अंते ल देखत हे। ये सब बात हे, तो अच्छा चीज के अनुसरण करो। शिव जी महाराज तैयार होत, ओतकी जुवार देवता मन बरात जाए बर पहुंचे लग गे, हे नी? अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया राम। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, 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 रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर देवता मन आके देखिन त शिव जी के रूप ला देख के घबरा गे रे। हमन अतक सुंदर पहिरे हन यार, ए दूल्हा ल देखबे जकहा बूता सही। ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। का हो गे? कथे, देख न महाराज, एकर बरात जाय बर अतका सज संवर के आए हन, अउ दूल्हा ल देखबे जकहा बूता सही। विष्णु जी कथे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ। वो छोड़ो, जकहा बूता हे ते कहि दिस। एला सुन डारिस शंकर जी। शिव जी कथे, हव भइया, हमन जकहा बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो किस। हमर लइक ला हम बलाबो, तब तो, हाँ, वो भृंगी टेड़े लग गे, भृंगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भृंगी बाजा बजाइस हे, त जतका भूत परेत रहय, ते मन ल नेवता मिल गे। कौ मुखहीन विपुल मुख काहू। कौ मुखहीन विपुल मुख काहू। हृष्ट पुष्ट अति बदबाहु। हृष्ट पुष्ट अति बदबाहु। कौ मुखहीन विपुल मुख काहू। कौ मुखहीन विपुल मुख काहू। जतका भूत परेत हे, सब ले नेवता मिले लग गे। काकरो मुंह नइ हे, काकरो मुंहच मुंह, काकरो हाथ नइ हे, काकरो हाथेच हाथ, कोनो रेगरू टेटकूट, कोनो मोट डांट, काकरो मुंह आघू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटाय रिहिस होही वो। चलो रे, शंकर जी के बरात जाना हे। त अपन लइक बाजा, मइनसे मुड़ी तबला काठा, टड़नंग, टिड़िनिंग, अलग-अलग स्वर के। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा से ठर्रा, ठेस, फूट जाही तहू नान लेबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे, भूत परेत मन कथे, चलो अपन अपन बाजा धरो। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा चिकारा, हथौरी अउ कोहनी जात ले लंबा हाड़ा, माड़ी, है नी, अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बने हे। चेंको रेंको रेत, अउ टूट जाही त कथे, मसान गड्ढा सब गांव में ऊंचे कोड़बो, चलो। बरात जाबो तिहिंचे मसान गड्ढा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे बराती ददा, भूत परेत मन आथे शिव जी के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नदिया बइला बजावत हावे ना, मिरगा के छाला पहिने हावे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भइया गले में माला ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भइया गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। चले लग गे, जइसे भूत परेत मन आइन, तब तो देवता मन देखे लग गे, अरे, यहू मन जही जी बरात। देवता मन कथे, मन जही त बेइज्जती हो जही महाराज। भले मन ल नेवत डारिस, लेकिन एमन घर में रही भई, बरात हमन जाबो। त कइसे कबो? कथे, नारद ल भेजिन, विष्णु जी कथे, जा शिव जी ल कबे मोर नाव ले देबे किस। आइस गा, भूत परेत मन पाँव परत हे, भोलेनाथ, हमन ल भुला गे रे गा। कथे, कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव, ते ह किस। भूत परेत के राजा हे शंकर जी, प्रेत राज कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार नारद आगे, हर हर महादेव। आव, आव नारद आव। कइसे? विष्णु जी के आदेश हे महाराज। कइसे? भले एमन ल नेवत डारे, लेकिन एमन ल बरात नी लेगना हे। तब तो भूत परेत मन कथे, काबर बलाय हो यार, बरात नी लेगे ते? हमन अपन मसान गड्ढा म सुते रहितेन किस। है नी? भूत परेत मन ल शिव जी कथे, मैं कहत हंव का भई, ओती ला डारे हे। ते नादिया बइला, वाह, वो तो पोहा जही भइया, रेंगत ले। कइसे करों? नारद जी ल कथे, एक काम कर, मोर गड़ूर में बइठ के ही, विष्णु जी कहत, मोर गड़ूर में बइठी जा, शंकर जी ल कहि देबे। हर हर महादेव। भूत मन कथे, फेर आथे यार, एंटीना वाला। फेर का कहिथे, एक घांव ले देख बनिस हे। का होगे नारद? कथे, तब बरात कामे जाबे महाराज? कथे, हमन नादिया बइला। नादिया बइला में पोहा जही गा रेंगत ले। नंदी, हव, सीट ले होगे गा। त कामे जाहूं? विष्णु जी अपन वाहन ल दे हे महाराज, गड़ूर में बइठ के जाबे कहि किहिस, किहिस ना, नंदी रोए लग गे गा। आन दिन हमर ऊपर चघथे, बरात जही दूसरा के ऊपर चघही। नंदी रोवत रहय, शिव जी कथे, ते चुपे रह रे, मैं कहत हंव का, चुप। नंदी सट ले आंसू ल पोंछ डारिस। है नी, अब शंकर जी कहत हे, मतलब कोई रहस्य होही। का कहे नारद? कथे, गड़ूर में बइठ के जाबे कहत। तुम देवता मन कर दिमाग हे त नइ हे जी? कइसे? सांप अउ गड़ूर के पट्ठे? कइसे? अब ये पैगंबर ह सांप में कसाय हे, अउ गड़ूर आके खड़े हो जही, अब ये सांप ह भागही त तुमन धरे रहू एला? तमाशा गोठियाथव, एमे बटन नइ हे, नाड़ा नइ हे। कइसे? वो सांप में कसाय हे बागंबर, अउ बागंबर ह, वो सांप ह भाग जही त देवता मन धरे रहू का? अंजेरी गोठियाथो। देवता मन कथे, "त अइसने में नी बने, नी बने, तुंहर गड़ूर में तुही मन बइठो, हम अपन नांदिया बइला में बइठबो।" हाँ, नंदी खुश होगे, "हम्म, हम्म," कहाथे। हमर में बइठी जी। अब बराती निकले लग गे, देवता मन अघवा गे, शंकर जी दूल्हा बने हे, शिव जी नांदिया में बइठिस गा, त आन दिन बइठे त नंदी डहर मुंह करके बइठे, आज बरात जात हे त उल्टा बइठत हे। नंदी के पूछी ते डहर मुंह करे, नंदी के मुंह ओती, शंकर जी के मुंह एती। देवता मन कथे, "आन दिन तो अइसे बइठस महाराज, आज कइसे अइसे बइठे हस?" तब कहे लग गे, शिव जी कहाथे, "देखो, आन दिन जांव त दुनिया ल देखे बर जांव नारद, आज जात हंव त कहाँ ससुराल, हे नी? त ससुराल ल नी देखन भइया, हम हमर घर दुवार ल देखबोन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के संदेश हे, शादी करत हो ना, त बेटी, वो बहू लानत हस ते कतको बड़े घर के होय, ओकर चीज बस में लालच मत करो। कइसे? हमर घर जइसन हे तइसने में हमन जीवन बिताबो। शिव जी के संदेश हे, एकर सेती वो उल्टा बइठे हे, बरात जात हे त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन चल दिन बराती, गांव के मन कथे, "वहां रे बराती आ गे रे, दूल्हा ल देखे नी रहय कोनो।" आघू में इंद्र देवता, गांव के मन कथे, "इच होही बहिनी दूल्हा," कहात। इंद्र ल पांव परिस, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" "तिही दूल्हा अस गा?" कथे, "सोच समझ के बात करो।" "त ते नी होस?" कथे, "हाँ, त कोन अस?" "मैं दूल्हा के नौकर हों," किहिस। "मैं दूल्हा के नौकर हों।" गांव के मन कथे, "ए भगवान, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" तब बीच में विष्णु जी रहय, कथे, "उच होही बहिनी दूल्हा।" ओला पांव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" "आघू में हवस ते तोर नौकर हों," किहिस, "तिही हरस गा दूल्हा?" कथे, "नी हों वो, त कोन अस?" "मैं दूल्हा के दोस्त हों," किहिस। विष्णु जी दूल्हा के दोस्त हों कहात। अई, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर, त पाछू में रहय ब्रह्मा। अब ब्रह्मा ल पांव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" "आघू में ते दूल्हा के नौकर हों किहिस, बीच में ते दूल्हा के दोस्त हों किहिस, अब ते कोन अस बबा दूल्हा के?" ब्रह्मा फंस गे ददा। अब मैं दोस्त कहूं त मोर दाढ़ी माढ़ी पाक गे हे। अब दोस्त कइसे कहां? "ते कोन अस?" किहिस नी, ब्रह्मा कथे, "आघू में ते दूल्हा के नौकर हों किहिस का?" कथे, "हव।" "बीच में ते दूल्हा के दोस्त हों किहिस, अउ मैं ह दूल्हा के ददा हों," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला डिग्री हे ना, पिता माँ सृजन करता है, पिता माँ कथे ब्रह्मा ला, तब मैं दूल्हा के ददा हों। गांव के मन कथे दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत हे तोर बड़े बबा, देखबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो। एला बने बजाव रटा रट दाई हो। हाँ, ये सूझ जथे नी ते। अउ तुमन रटा रट बजाहू त एकर अइसे अइसे चलथे। अउ तुमन ढेरियाव नहीं त एकर सुतत देरी नहीं। त गा, एक जगह सुत गे। उहाँ भजन करे, हमन सुस्त पड़ गे, यहू सुस्त पड़ गे। सुते हे, हमन आधा गाना ल गा डारेन, तब धक्का लकर धरिस हे। हाँ, वो दिन ले जानथों मैं, एला कोचकत रहा, भजन करते रहा। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती हो। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में रोशनी भूमि राघव धनकर परिवार की ओर से 200, श्रीमती रुक्मणी सिवारे, हाँ, लक्ष्मी पार्वती वर्मा की ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। शिव जी ला देखिन बराती ला, गांव के मन देखिन ते मन तो भागे लग गे गा। ए बाबा, हमर गांव के मन नी बांचन, कऊ मो कहिन विपुल मुख गाहू। घड़ो घड़ कपाट लग गे, कोनो दरी जेठइया मिले, न कोनो शरबत पियइया। गांव के मन कपाट, का दिन मान कपाट देबे कथे, जे जियत रही तो बराती परघही वो। हमर गांव के मन नी, लइका मन तो गोड़ा तरी खुसरे रहा। आना रे कथे, नी निकलन, हमर गांव के मन नी बांचन तइसे लागथे। घरो घर कपाट लग गे, कोई उहां दरी जेठइया मिलिस, न कोनो शरबत पियइया ददा। देवता मन कथे, एकरे सेती एमन ल नी लानन केहेन यार। ओतका जुवार ले सब आत रहिन, अब एमन आइन हे त हमन ल कुकुर नी पूछत हे कहा। नारद जी कहे लगे हिमांचल, हिमांचल, देवों देव महादेव दूल्हा बन के आए हे, सब देवता अतिथि आहे, स्वागत तो करे लागही। अइसने बराती लानही महाराज, काकरो प्राण छूट जाए के ले, ओ कोनो लाने, अतिथि देवता हे। चलो स्वागत करो। का करे? बड़े बड़े दरी जेठइया अउ सरबत पिए गिन गा। दरी जेठाइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत में दरी का जरूरत, एक झन तो ओही छम झूलत रहा। आना कथे नहीं, दंदियात हे बने लागत हे। सरबत ल दिन, देवता मन बने पीन, अब भूत मन डहर रही, तब सरबत धर के त ओकर मुंहच नहीं हे, अब मुंह नहीं हे त काला पी, त दूसरा ल इशारा करे। एला ते एक हाथ हे, वो मुंहच नहीं हे त काला पी, त वो बड़कन सजरा जल मुंह, दू गिलास धरिस ओ, अउ दू गिलास धरिस तब वो सरबत वाला कथे, "ते कइसे दू गिलास धर, तोर आंखी फूट गे हे, एकर मुंह नहीं, नहीं देखत हस, एकर बांटा ल कोन पी, हम पिएंगे जी," किहिस ओ। दू गिलास पी दी। आगे अउ बढ़ी, त एक झन हाथ नहीं हे, हाथ नहीं हे त कइसे धरे? त हाथ वाला दू गिलास धर डारी। तुमन कइसे दू दू गिलास धरथो जी? त एला नहीं देखत हस जी, ठुठवाए तेला। एक गिलास एला पीहूं, एक गिलास मैं पीहूं। ये फेर वो पार गी त एक झन के मुंह पाछू डहार, ये चेथी आगू डहार। लीजिए सरबत कथे त मुंह ये डहार हे। अरे, मुंह तो ओती हे, ओती गिस। लीजिए सरबत कथे, वो पार जाना, त मुंह तेती, हाथ ह तो ओती ही दो कहा। त कइसे पीबे कथे, एती ल धरेंगे, ए डहार लेगेंगे। एक हांसी एक मरन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेवनासन बइठार दी। हाँ, देवता मन बने भोजन पात हे, अउ ये मुंह नहीं हे ते आघू म बइठे, पानी नहीं पिए हे ते भात ल खाही गा। तेला आघू म बइठारे, कोन हे वो मुंह वाला? मैं त नहीं खांव भइया, काबर बइठहूं कथे, बइठ ना, झोंकाबे, मोला देबे यार, अउ का हे। बरतिया मन उसने चे पार्सल करवाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आइस गा मुंह वाला ला, अब मुंहच नहीं हे त ओला पतरीच नहीं दिस। ये पानी नहीं पिए, भात ला काला खाही। वो पार गिस त सजरा जल मुंह, वो मुंह वाला ले एक ठन पतरी दिस, वो कहे लगे, "ए, सब्बो पतरी दे।" "सब्बो ला?" कथे, "हव।" अब ये मान इहां बांचही त लेगबे किहिस ओ। अउ जेठई ददा पतरी, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा, अउ भात परोसई आइस नी, पतरी ल देखिस ते घबरा गे, "ए भात खाही धुन सुतही दई?" कहात। 7-7 हाथ लंबा चौड़ा कते पतरी जेठाथे, ये भात खाही धुन सुतही, कइसे? अब पतरी ल मजाक में जेठा दे होही, कहि भात ल उलदिस गा, वो उलदत ले अंते मुंह कर दे हो। सब ल उलद डारिस तब बस कथे, नहीं हे त काला उलद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दार वाला आइस, दार वाला आइस, दार रुको दी, साग बर गे हे, साग के ननद ले दार सन रफा दफा। खत्म। साग वाला आइस ते कथे, "भात नान," कहाथे हो। हाँ, भात नानी साग दी, दार के ननद ले साग सन खाए, साग के ननद ले दार सन खाए, अब ये पार के मन सब भोकवाए। वो तो पतरी नहीं रेंगे हे, काला खाही, इच्छा खाए। वो अउ बइठे रहा ते मन कथे, "इहां एक झन ल खवाए के नियम होही भइया," अइसे कहाथे। उहां ले शिव जी जेवनासन बइठे हे, ढेड़हिन सुवासिन मन ला शिव जी कथे, "का साग हे वो?" "रखिया बरी मुनगा तो हे।" शिव जी कथे, "मैं नहीं खांव बरी वरी, मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम रखिया के बरी ला। मैं हाँ खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम रखिया के बरी ला।" बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत त बरी बना, अब बादर होगे त वो तरी तरी अमटा जाथे। उसने बरी थोरे खाबे। हमन जाथन कई जगह देथे बरी, हे नी? महाराज आए हे, बरी रांध देव कहे। कई जगह बने बने लागथे, कई जगह अइसे धरबे त वहाँ दुआर में छटक जाथे। उसने बरी ल थोरे खाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी हमन भिलाई गे रहेन कथा में, हाँ, दुर्ग भिलाई। त भिलाई में गेन त जिकर घर रुके रहेन ना, ओकर घर के बहू वहाँ नैनीताल ले आए, नैनीताल ले, ओती के शब्द अलग हे, गोठ बात हे। त वो ओकर सास अउ ससुर हमर मन कर बइठ के गोठियात रहय। अब बहू हा वहाँ नैनीताल ले लाने हन बबा, हे नी? अब वो गोठ ल कई ठन ल हमन नी समझे छत्तीसगढ़ी भाषा ल, हे? वो घुसियाथे त हमन ल मनमानी गारी देथे, हमन हाँसथन कि हमन घुसियाथन त हमन मनमानी गारी देथन, वो हाँसथे। अइसे कि त हमन केहेन, "एको दू शब्द ल पूछबो भइया ओला," कही। त वो रांधत रहे सब्जी, त ये चल दिस। हाँ, अभी का सब्जी बनाहूँ माता राम की, त वो अभी हम लुबई बनाएंगे किहिस गा। लुबई किहिस त हमन समझ नहीं पाएन, काला लुबई कथे भइया, हे नी? ए अइसे कथे महाराज, लुबई साग कथे, मैं जानन बाबा, त कब जानबो? खाबो त जानबो के। खाएन त लुबई काला कथे? झुरगा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी झुरगा बीजा? हाँ, उला लुबई कथे ओती नैनीताल डहर। उहाँ सान के अउ पूछबे केहेन, सान के अउ पूछिस, अभी का साग बनाहूँ माता राम कथे, अभी हम सजना बनाएंगे किहिस गा। सजना, अभी हम सजना बनाएंगे कि हमन कथन कहीं सजा के राखे होही फ्रिज व्रिज में कहाथन। अभी हम सजना बनाएंगे कि कइसे? हाँ, खाए के जुवान दी त का मुनगा। हाँ, मुनगा सजना कथे होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर जेवनासन बइठ के भोजन पाके निकलिस हे, तब मैना माता आरती धर के निकले लग गे गा स्वागत करे बर। दूल्हा ल देखिस ते मुंड के माला पहिरे, भभूत रगे, त्रिपुंड चंदन, गला म सांप, घुटवा म सांप, दूज के चंदा, जटा मुकुट, अहि मौर संवारा। अउ दूल्हा ल देखिस त थारी ल पटक डारिस गा मैना। बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिता, पहिली दूल्हा ल देखे नइ रहय गा। हाँ, मेछर्रा ए धुन बड़वा तेला। हाँ, वो डोकरी दाई ल पूछो, सीनियर ए, बताही वो। कइसे? पहिली के मन नइ देखे रहय दूल्हा ला, ए मेछर्रा ए धुन बड़वा ए तेला। त सियान मन धरा दे, तेकरे सेती जीवन बितात हे, अउ उंकरे जीवन ह सुखी हे। शिव जी ल देखे रहिस पार्वती ह, पार्वती ल शिव जी देखे रहिस हे। कइसे? पहिली ल देखतिस त शादी कैंसिल नइ हो जातिस? अभी थारी ल पटकत हे, बरात आहे त ओकर सास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के मन नइ देखे रहय, मेछर्रा ए धुन बड़वा ए दाई, अइसे कहे। हव, चार प्रकार के मेछा होथे। एक ठन मेछा अइसे झिपारी छाप अइसे। पहिली थलकोलिया म चाहा पिए नहीं, पहिली भोग ल वो मेछा लगाय। आधा बाँच जाय तेला दाई मन ल दे देबो, बाँच गे टार, तोर लरबटाय नइ पियत रहन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन मेछा अइसे कोकलेन छाप, ऊपर डहर चघथे वो। कइसे? एक ठन टाइगर मेछा अइसे अइंठ देबे त अइसे घड़ी के कांटा सही खड़े रथे। एक ठन नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े रथे अइसे। कइसे? हाँ। ए दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। थारी ल पटक डारिस मैना, पार्वती ल देख के रोए लग गे, बेटी, हमन कोन जनी काय धरम करम करे। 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 लख 84 योनि भटक के, लख 84 योनि भटक के, मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। रोए लग गे मैना माता। हाँ, गोपाल यादव 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। पार्वती ल पोटार के रोए लग गे, बेटी, वो नारद के मैं का बिगाड़ेंव, तइसने दूल्हा भेजे हे, अति सुंदरी हे सब, देखबे दूल्हा ल जकहा भूतहा। नारद कहे लगे, मैना, अरे जेला जकहा भूतहा कहाथस, वो त अजर अमर पति ए। कइसे? हाँ, उही महाकाल, तोर बेटी के मांग के सेंदूर मेटाय नहीं, अजर अमर पति। अउ जेला बेटी कहिके रोवत हस ना, उही तो जगत जननी, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। हाँ, ले पियो, पियो। हमन तो देखे बर आए हन। ये मन चाहा पियत हे सरर सरर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मैना रोत रहय, हिमांचल अउ मैना दोनों ल कहे लगे, धर्म टीका के आयोजन करो। तब तो पार्वती ल सुंदर मंडप में लेगिस, शिव जी अउ पार्वती के धर्म टीका होय लग गे। येही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, येही धरम ले धरमे ना। येही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, येही धरम ले धरमे ना। दाई तोरा टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीका ए धेनु गा। दाई तोरा टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर। हाँ, टिकावन में माता जी पार्वती अउ शिव जी टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। जो माता मन ला, पिता मन ला टिकावन अर्पण करना होही, तेमन सादर आमंत्रित हो, टिकावन अर्पण कर सकथो, शिव जी अउ पार्वती के टिकावन। दाई तोरा टीका ए नोनी, हर, पाँच हर वो, पाँच हर, पाँच हर। ददा तोरा टीका धेनु गा। दाई तोरा टीका नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोर टीका धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका धेनु गा। आवो मोरो दाई, ददा तोर टीका धेनु। हाँ, टिकावन में माता मन द्रव्य दान अर्पण करे हें, भगवान मनोकामना पूर्ण करे। लागत रे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। लागत रे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। सुंदर धर्म टीका होथे, टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदाई होय लग गे बेटी, जाय आज ले पहुना होगे। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। हाँ, टिकावन में द्रव्य दान अर्पण, बिदाई में द्रव्य दान अर्पण करत हे माता मन, मनोकामना पूर्ण करे। अनिल सोनी जी अउ सपरिवार के ओर से 1100 रुपया बिदाई में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, बिदाई में द्रव्य दान डोमन सिंह चंद्रवंशी, ग्राम मुड़ेठी, खुड़मुड़ी से, खरोरा से 500 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। स्वर्गीय शकुन सोनी एवं रामानंद सोनी के ओर से पचहर के रूप में 1000 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, निवेदन हे हमर, अभी कथा कुछ समय बाँचे हे, तो कार्यक्रम के अध्यक्ष जी जनता से निवेदन करत हे कि आप ला हनुमान चालीसा साथ में लेके जाना हे, अंत में आरती, हाँ, आरती में सब ला सम्मिलित होना हे, आरती करके ही आप ला जाना हे। कथा संपुट होही, ओकर बाद महाआरती होही, आरती करके ही आप मन ला घर प्रस्थान करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हो मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हो मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हो मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हो मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूँ आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर सपना में आए हे बरावा के। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। सुंदर विदाई होय लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती दोनों के दाम्पत्य सूत्र जुड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती चले जात हे। नादिया बइला म बइठ के कैलाश पर्वत पर निवास होय लग गे शिव जी महाराज। पार्वती मैया शिव अउ शक्ति के मिलाप होके चले लग गे भोलेनाथ के दरबार। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो सुंदर शिव जी अउ पार्वती दोनों कैलाश पर गमन करे लग गे। बड़ा भाव से ये शिव कथा के आयोजन होय रहिस हे। कृपा होगे भगवान के तो कथा सफल होइस। अउ विशेष, हाँ, धन्यवाद हमर अनिल सोनी जी ला, जे अपन जन्म दिवस के पावन पर्व भगवत कथा का आयोजन, हे नी। अउ चाहतिस ते कतको कार्यक्रम हे, वहाँ ऑर्केस्ट्रा मार्केस्ट्रा ल बला लेतिस, लेकिन भगत ह भक्ति के लाइन ल ही समझथे। तो सुंदर बड़ा धन्यवाद हे, अउ आप मन ल सब आभार व्यक्त करही, ओकर बाद हनुमान चालीसा के पाठ, ओकर बाद आरती, ओकर बाद आप मन ल प्रस्थान करना हे। तो हाँ, निवेदन हे सोनी जी से, तो आप श्रोता समाज ला आभार व्यक्त करो, आपके कार्यक्रम में वो सहमति बनाइन अउ कार्यक्रम ला सफल बनाइन, एकर लिए आप समाज से निवेदन कीजिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर्ष जायसवाल, आसाराम जायसवाल परिवार की ओर से द्रव्यदान, भैया जी मन द्रव्यदान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। राम ऑटो पार्ट्स, हाँ, खरोरा की ओर से द्रव्यदान।